कर
बसियो जिन्हर हिरदना इन मात की जय हर बांझा तिन मात की जय हर बांझा कीरत कल पद उत्तम हर कीरत कल युग पद हर पाये सतगुर मांझा हर कीरत कल युग पद उत्तम हर पाये सतगुर मांझा हर पाये सतगुर मांझा हो बलहारी सतगुर अपने हो बलहारी सतगुर अपने जिन गुप्त नाम पर गाजा जिन गुप्त नाम पर गाजा जिन गुप्त नाम पर गाजा जिन हर हृदय नाम न बसियो बसियो तिन मात की जय हर बांझा तिन मात की जय हर बांझा मेरे मान जप राम नाम हर मांझा हर हर कृपाल कृपा प्रभ तारी गुर ज्ञान दियो मन समझा गुर ज्ञान दियो मन समझा गुर ज्ञान दियो मन समझा जिन हर हृदय नाम न बसियो जिन हर हृदय तिन मात की जय हर बांझा तिन मात की जय हर बांझा। प्यारी सत्संग जी असी जिहड़ा शब्द पढ़िया एक गुरु ग्रंथ साहिब दे 697-98 अंग ते अंकित है। इसका सिरलेख है जैत्री राग विच गुरु रामदास पातशाह महला चौथा जी का यह शब्द है। ये असी सब जानते हैं, असी सब यह भी जानते हैं कि शब्दों के विच ज़्यादातर रहाओ लिखा मिलता है, तो रहाओ अपने आप विच एक टैक्नीक है जिहड़ी गुरु साहब ने वरती। रहाओ मतलब पॉज, विश्राम, रुको, आराम नाल, सहज नाल इस पंक्ति नू बार बार पढ़ो। जिहड़ी पंक्ति पढ़ के आए हो जिहदे आखिर ते रहाओ लिखिया है, ये सारे शब्द का सेंट्रल आइडिया है। इहदे विच सारे शब्द का भाव अर्थ है। जदों तक रहाओ नहीं समझांगे मैसेज साढ़े पल्ले नहीं पएगा। जो मैसेज असी कढ़ांगे
ਉਹ ਸਾਡੇ ਮਨ ਦੀ ਚਤਰਾਈ ਹੋਏਗੀ ਜਾਂ ਸਾਡੇ ਮਨ ਦੀ ਅਗਿਆਨਤਾ ਹੋਏਗੀ। ਲਾਈਕ ਵੀ ਆਰ ਇਗਨੋਰੈਂਟ, ਜਿਵੇਂ ਅਸੀਂ ਇਗਨੋਰੈਂਟ ਹਾਂ ਉਸ ਤਰੀਕੇ ਦੇ ਅਸੀਂ ਉਹਦੇ ਅਰਥ ਆਪਣੀ ਮਰਜ਼ੀ ਨਾਲ ਸਮਝਦੇ ਰਵਾਂਗੇ ਔਰ ਸੋਚਾਂਗੇ ਮੈਨੂੰ ਗੁਰਮਤ ਬਾਰੇ ਪਤਾ ਹੈ ਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਕਹਿ ਰਹੇ ਹਨ। ਰਹਾਓ ਨਾ ਸਮਝਣਾ ਹੋਵੇ ਤਾਂ ਲੋਕੀ ਲੜੀਆਂ ਦੇ ਪਾਠ ਕਰਦੇ ਨੇ, ਮੈਨੂੰ ਖਿਮਾ ਕਰਨਾ। ਬਾਣੀ ਦੇ ਅਰਥ ਨਾ ਸਮਝਣੇ ਹੋਣ ਲੋਕੀ ਅਖੰਡ ਪਾਠ ਦੀਆਂ ਲੜੀਆਂ ਲਾਉਂਦੇ ਨੇ, ਪਰ ਸਮਝਣਾ ਨਹੀਂ ਜਾਣਦੇ। ਜਿਹੜੇ ਗੁਰੂ ਅਰਜਨ ਪਾਤਸ਼ਾਹ ਨੇ, ਗੁਰੂ ਤੇਗ ਬਹਾਦਰ ਜੀ ਨੇ, ਗੁਰੂ ਗੋਬਿੰਦ ਸਿੰਘ ਪਾਤਸ਼ਾਹ ਨੇ, ਮਾਤਾ ਗੁਜਰੀ ਜੀ ਨੇ, ਚਾਰ ਸਾਹਿਬਜ਼ਾਦਿਆਂ ਨੇ ਅਤੇ ਅਨੇਕਾਂ ਨੇ ਜੋ ਮਿਹਨਤ ਕਰਕੇ ਸਾਨੂੰ ਗੁਰੂ ਗ੍ਰੰਥ ਸਾਹਿਬ ਦਿੱਤਾ ਉਸਨੂੰ ਅਸੀਂ ਸਮਝਣਾ ਨਹੀਂ ਚਾਹੁੰਦੇ। ਕਿਸੇ ਸਕਾਲਰ ਨੇ ਇਹ ਵੀ ਕਿਹਾ ਸਿੱਖ ਜਗਤ ਗੁਰੂ ਨੂੰ ਪੜ੍ਹਦਾ ਹੈ, ਗੁਰੂ ਨੂੰ ਸਮਝਦਾ ਨਹੀਂ ਹੈ। ਅਸੀਂ ਗੁਰੂ ਪਾਤਸ਼ਾਹ ਦੀ ਗੱਲ ਨਹੀਂ ਸਮਝਦੇ। ਹਜ਼ਾਰਾਂ ਸਾਲ ਪੁਰਾਣੇ ਖਿਆਲਾਂ ਨੂੰ ਗੁਰੂ ਸਾਹਿਬ ਦੀ ਦੱਸੀ ਗੱਲ ਉੱਤੇ ਆਪਣੇ ਵੱਲੋਂ ਥੋਪ ਕੇ ਆਪਣੇ ਅਰਥ ਕੱਢਦੇ ਰਹਿੰਦੇ ਹਾਂ, ਉਸੇ ਨੂੰ ਸਿੱਖੀ ਸਮਝ ਲੈਂਦੇ ਹਾਂ। ਇਸ ਸ਼ਬਦ ਦਾ ਰਹਾਓ ਹੈ, ਰਹਾਓ ਹੈ ਮੇਰੇ ਮਨ, ਜਪ, ਰਾਮ ਨਾਮ, ਹਰ ਮਾਂਝਾ, ਮੇਰੇ ਮਨ। ਫਸਟ ਪਰਸਨ ਦੀ ਗੱਲ ਚੱਲ ਰਹੀ ਹੈ, ਮੇਰੀ ਗੱਲ ਚੱਲ ਰਹੀ ਹੈ। ਇਹ ਗੱਲ ਨੂੰ ਹਾਈਲਾਈਟ ਕਰਕੇ ਬਿਲਕੁਲ ਇਸ ਕੁੰਡੀ ਨੂੰ ਪਕੜ ਕੇ ਰੱਖਣਾ, ਮੇਰੀ ਗੱਲ ਚੱਲ ਰਹੀ ਹੈ, ਮੇਰੇ ਮਨ। ਗੁਰੂ ਗ੍ਰੰਥ ਸਾਹਿਬ ਦੇ ਵਿੱਚ ਬਾਣੀ ਜਿਤਨੀ ਦਰਜ ਕੀਤੀ ਗਈ ਹੈ ਉਹ ਸਾਰੀ ਫਸਟ ਪਰਸਨ ਵਿੱਚ ਲਗਾ ਕੇ ਉਹਦੇ ਅਰਥ ਸਮਝੀਏ, ਆਪਣੇ ਉੱਤੇ ਲਗਾ ਲਗਾ ਕੇ ਸਮਝੀਏ, ਸਾਡਾ ਜੀਵਨ ਬਦਲ ਜਾਏਗਾ। ਬਲੇਮ ਦੂਜਿਆਂ ਤੇ ਰੱਖਣਾ, ਦੂਜਿਆਂ ਨੂੰ ਸਿਖਾਉਣਾ, ਦੂਜਿਆਂ ਦੀ ਨਿੰਦਾ ਕਰਦੇ ਰਹਿਣ ਨਾਲ ਆਪਣਾ ਜੀਵਨ ਨਹੀਂ ਬਦਲੇਗਾ। ਗੁਰੂ ਸਾਹਿਬ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਕਿਸੇ ਨੂੰ ਨਾ ਸਿਖਾ, ਕਿਸੇ ਦੇ ਨਾ ਔਗੁਣ ਕੱਢ, ਕਿਸੇ ਨੂੰ ਬਲੇਮ ਨਾ ਕਰ। ਜੇ ਕੋਈ ਬੁਰਾ ਕਰਦਾ ਹੈ ਤਾਂ ਤੂੰ ਸਿੱਖ ਕੇ ਮੈਂ ਇਹ ਵਾਲਾ ਬੁਰਾ ਕਰਮ ਨਹੀਂ ਕਰਨਾ। ਇਹਨੂੰ ਕੁਰਬਾਨੀ 'ਚ ਕਿਵੇਂ ਸਿਖਾਇਆ? ਮਨ ਆਪਣੇ ਤੇ ਬੁਰਾ ਮਿਟਾਉਣਾ। ਸਾਰੀ ਦੁਨੀਆ ਦਾ ਠੇਕਾ ਨਹੀਂ ਤੂੰ ਚੁੱਕਿਆ ਹੋਇਆ ਕਿ ਮੈਂ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਠੀਕ ਕਰਨਾ, ਮੈਂ ਧਰਮ ਦਾ ਠੇਕੇਦਾਰ ਹਾਂ? ਨੋ, ਕੋਈ ਦੁਨੀਆ ਦਾ ਲੇਮੈਨ, ਕਾਮਨ ਮੈਨ ਤੋਂ ਲੈ ਕੇ ਵੱਡੇ ਤੋਂ ਵੱਡਾ ਇਨਸਾਨ, ਜਿਤਨਾ ਮਰਜ਼ੀ ਅਮੀਰ ਹੋਵੇ, ਜਿਤਨੀ ਮਰਜ਼ੀ ਤਾਕਤ ਹੋਵੇ, ਕਿਸੇ ਨੂੰ ਸਿਖਾ ਨਹੀਂ ਸਕਦੇ। ਇਸ ਕਰਕੇ ਫਸਟ ਪਰਸਨ ਦੀ ਲੈਂਗੁਏਜ ਵਿੱਚ ਮੈਨੂੰ ਕਹਿ ਰਹੇ ਨੇ, ਕੋਈ ਬੁਰਾ ਕਰਦਾ, ਕਿਸੇ ਨੇ ਕੁਛ ਤੇਰੇ ਨਾਲ ਬੁਰਾ ਕੀਤਾ, ਉਹਨੂੰ ਨਹੀਂ ਠੀਕ ਕਰ ਸਕਦੇ, ਤੂੰ ਸਿੱਖ ਲੈ ਮਨ ਆਪਣੇ ਤੇ ਬੁਰਾ ਮਿਟਾਨਾ। ਅੱਛਾ, ਮੇਰੀ ਗੱਲ ਚੱਲ ਰਹੀ ਹੈ, ਮੇਰੇ ਮਨ ਦੀ ਗੱਲ ਚੱਲ ਰਹੀ ਹੈ? ਰਹਾਉ ਨੂੰ ਪਹਿਲਾਂ ਸਮਝ ਲਈਏ, ਮੇਰੇ ਮਨ ਦੀ ਗੱਲ ਸਮਝ ਚੱਲ ਰਹੀ ਹੈ। ਮੇਰੇ ਮਨ ਜਪ, ਦ੍ਰਿੜ ਕਰ, ਸਮਝ, ਰਾਮ ਨਾਮ, ਰੱਬ ਜੀ ਦਾ ਨਾਮਣਾ, ਉਹਨਾਂ ਦਾ ਗਿਆਨ, ਉਹਨਾਂ ਦਾ ਸੱਚ ਦੀ ਫਿਲੋਸਫੀ ਨੂੰ ਸਮਝ। ਨਾਮ ਹਰ ਮਾਂਝਾ ਅੰਦਰੋਂ ਤੈਨੂੰ ਪ੍ਰਾਪਤ ਹੋ ਸਕਦੇ ਨੇ, ਉਸਨੂੰ ਸਮਝ। ਹਰ ਹਰ ਕਿਰਪਾਲ, ਰੱਬ ਜੀ ਕਿਰਪਾਲ ਨੇ, ਗ੍ਰੇਸ, ਕਿਰਪਾ, ਬਖਸ਼ਿਸ਼ ਕਰਦੇ ਨੇ, ਕਿਰਪਾ ਪ੍ਰਭ ਧਾਰੀ। ਰੱਬ ਜੀ ਦੀ ਗ੍ਰੇਸ, ਕਿਰਪਾ, ਬਖਸ਼ਿਸ਼ ਆਲੀਸ਼ਾਨ ਮਕਾਨਾਂ ਨੂੰ ਨਹੀਂ ਕਹਿੰਦੇ ਨੇ। ਸਾਡੇ ਕੋਲ ਮਰਸਡੀਜ਼ BMW ਕਾਰ ਹੈ, ਉਹਨੂੰ ਬਖਸ਼ਿਸ਼ ਨਹੀਂ ਕਹਿੰਦੇ ਨੇ। ਮੇਰੇ ਘਰ ਧੀਆਂ ਹੀ ਧੀਆਂ ਨੇ, ਪੁੱਤਰ ਹੋ ਜਾਏ, ਇਹਨੂੰ ਬਖਸ਼ਿਸ਼ ਨਹੀਂ ਕਹਿੰਦੇ ਨੇ। ਕਿਸੇ ਦੀ ਦੁਕਾਨ ਖੁੱਲ੍ਹ ਗਈ ਹੈ, ਫੈਕਟਰੀ ਖੁੱਲ੍ਹ ਗਈ ਹੈ, ਇਹਨੂੰ ਬਖਸ਼ਿਸ਼ ਨਹੀਂ ਕਹਿੰਦੇ ਨੇ। ਗੁਰੂ ਪਾਤਸ਼ਾਹ ਤੁਸੀਂ ਕਿਹਨੂੰ ਬਖਸ਼ਿਸ਼ ਕਹਿੰਦੇ ਹੋ? ਗੁਰੂ ਪਾਤਸ਼ਾਹ ਗੁਰਪ੍ਰਸਾਦ ਨੂੰ ਬਖਸ਼ਿਸ਼ ਕਹਿੰਦੇ। ਸਤਿਗੁਰ ਦੀ ਮਤ ਨੂੰ ਲੈਣਾ ਬਖਸ਼ਿਸ਼ ਕਹਿਲਾਉਂਦਾ ਹੈ। ਸਤਿਗੁਰ ਜੀ, ਰੱਬ ਜੀ ਸਤਿਗੁਰ ਦੇ ਰਾਹੀਂ ਜੋ ਸੱਚ ਦਾ ਸੁਨੇਹਾ ਦਿੰਦੇ ਨੇ ਉਹਨੂੰ ਗੁਰਬਾਣੀ ਕਿਰਪਾ ਕਹਿੰਦੀ ਹੈ।
असि किनू कहते इन्हों ते रब की बड़ी कृपा है, लहरा बहरा ने सारा शहर जानता है, पुत्र ने फैक्ट्री चलती है, उच्ची जात दे ने कृपा हो गई, बख्शिश हो गई, इलेक्शन जीत गए, देश दे प्राइम मिनिस्टर बन गए, रब की कृपा हो गई। इनू गुरबाणी च कृपा नहीं कहते ने, गुरबाणी अनुसार कृपा का मतलब है रब ने सतगुर दी मत दी बारिश कीती हुई है, तू अपना पांडा सीधा कर पुआ लै, जे पांडा पुट्ठा है बारिश होंदी रहेगी, तेरे पल्ले नहीं पएगी। इनू कहते ने कृपा, पांडा सीधा करना आ जावे। गुर ज्ञान दियो मन समझा, किदा मन समझा, मेरा के मेरे पापा दा, मेरा के मेरी मम्मी दा, मेरा के मेरी वोटी दा, मेरा के मेरे बच्चियां दा, मेरा जे सारी कौम दा। ईच इंडिविजुअल दे मन दी गल सम चल रही है, जदों मैं पढ़ांगा मेरे मन दी चल रही है, जो इंसान पढ़ेगा उदे मन दी गल चल रही है, यही ते गुरबाणी दी विलक्षणता है, जो पढ़ेगा उदे बारे चल रही है, किसी होर बारे नहीं चल रही है। मैं इस तरह आज दी लैंग्वेज विच बोल के तुहाडे नाल सांझ कीती, एक गल सानू दृढ़ हो जावे मेरी गल चल रही है। हुण जे मैं कसूर करा, मैं ना समझा, मैं ना अपने मन नू समझावा, मेरी मां कसूरवार किवें हो गई, मेरा पिता पिता कसूरवार किवें हो गया, ब्लेम मेरे ते आंदा है जब मेरी मां ते आंदा है, सोचना पेगा। जरा मां वल झाती मारिए, दुनिया दी कोई भी मां है, जितनी मर्जी अमीर है ते जितनी मर्जी गरीब है, जिस मर्जी देश ते रहिंदी है, जित जो मर्जी उहदा स्टेटस है, पढ़ी है जां अनपढ़ है, पल्ले उहदे तेला है जां नहीं, ओ बड़े दिल नाल प्यार नाल बड़े जज्बात नाल अपने बच्चे ने 9 महीने पेट विच पालती है, अपनिया रगां दे खून दे नाल सिंजदी है बच्चे नू, माता धरत महत अपनी इस कुख दे अंदर बहुत प्यार नाल बनांदी है इस बच्चे नू। मैं मां नहीं हां, मैं स्त्री नहीं हां, इस करके मैं इसनू अपने लफ्जां च अपने जज्बातां नाल समुंदर दी पूरी स्याही नाल भी लिखा, मैं मां दे वाले जज्बात नू बयान नहीं कर सकांगा, मावां जानदियां, दुनिया दी कोई भी मावां जानदियां, मां कितने प्यार च 9 महीने अपने बच्चे नू बनांदी है, कितनिया पीड़ा दुख दर्द सहार के इस बच्चे नू जमदी है, अपने कोल खान वास्ते एक चावल दा दाना भी ना होवे, पीण वास्ते एक कप एक घुट पानी भी ना होवे, फिर भी अपने बच्चे नू अपना दुध पिलाना भुलदी नहीं है। ये नहीं कहती कि मैनू नहीं मिली रोटी पानी ते तेनू कित्थों दिया, वो चाहती है मेरे अंदर जितना खून है पसीना वो भी दूध बन जाए, मेरे बच्चे नू मिल जाए। किवें हो सकता है कि कसूर मुंडा करे या कुड़ी करे, कोई दुनिया दा इंसान करे, ब्लेम ओदी मां नू कीता जाए, क्यों, वाई, ऐसे अर्थ क्यों कर दिते कि दुनिया दे जिस इंसान ने रब दा नां नहीं जपया, जो सच नहीं लैंदा, ओदी मां नू रब जी पकड़ के बांझ कर दियो, क्यों मां नू सजा दियो, कसूर मेरा, कसूर साडे ईच इंडिविजुअल दा,
जिस मां ने इतने दुख दर्द प्यार नाल बच्चा जम्मिया है, उसनु दूध पिलाया, ये 9 महीने ही नहीं, 9 महीने तो पहले भी अते 9 महीने तो बाद भी उसनु हर पल अपनी आखरी 90, 100, 200 साल दी उम्र तक, आखरी श्वास तक उदा भला चाहती है। केड़ी मां चाहती है मेरा बच्चा बिगड़ जाए? पर हजारां सालां तो मर्दानगी दा राज है। जिस राज नू तकदियां गुरु नानक पातशाह नू एक गल पसंद नहीं आई। पर अफसोस साडे वड्डे वड्डे कथाकार, वड्डे वड्डे प्रचारक, ओ इना स्टेजा तो करामाती कहानियां, भगत माल दिया कहानियां लगा के अते दुनिया भर दिया कोई होर फिलोसफिया दिया पंक्तियां सुना के सानू कह जांदे ने, देखो जी बाणी चाहे जन्नी जन्ने तो भगत जन। ये गुरु ग्रंथ साहिब विच शब्द नहीं है, ये पंक्ति नहीं है, जन्नी जन्ने तो भगत जन। एक पंक्ति सुना के कहना नहीं तो जननी बांझ रे काय गवावे नूर। एक गल्लां सानू कीतियां जांदियां है एक कह के सारा कसूर मां दा है। साध संगत जी शब्द दी विचार तो जरा जा साइड ते होके तकदियां, जे मां बच्चे दा ख्याल ना रखे अजकल दी किट्टी पार्टी फिर दी रवे, जे मां बच्चे नू अपने हाथ नाल रोटी आटा गुन के फुलके सब्जी ना खवावे और उनू पिज्जा बर्गर खवांदी रवे, जे मां आप ब्यूटी पार्लर ते फिरदी रवे, जे मां अपने बच्चे दा कैरेक्टर कढ़न वास्ते समा ना कढे, अपनियां पढ़ाइयां करके अपनी नौकरी अपने बिजनेस विच मस्त रवे, अपने पेके नू पालदी रवे या अपने किसी भी गलत काम विच खचत रवे, वो अपनी जिम्मेवारी नहीं निभा रही। ये तो जिम्मेवारी पिता भी नहीं निभांदा। अफसोस पिता भी तो करता है, मां नू क्यों पंड दिता जांदा है, मां दी निंदा क्यों कर दिती जांदी है, मां नू कॉर्नर करके छुटिया क्यों दिता, इसनू नरक दा द्वार क्यों कह दिता, ये जहर है, धर्म दे रस्ते ते रुकावट है, स्त्री नरक दा द्वार है, बहुत कुछ कह दिता, गलत कह दिता। गुरु नानक साहब नू ये गल मंजूर नहीं। मर्द भी ते अपना ओ इग्नोर कर रहे हैं कि गुरु गोबिंद सिंह पातशाह दा, गुरु तेग बहादुर पातशाह दिया गल्ला कर दिया, ओ वाले पिता दे जिम्मेवारी निभा रहे हैं, असी नहीं निभा रहे। साहबजादियां ने पिता दा कहना मन्या, दादी दा कहना मन्या, वो असी निभा नहीं रहे। लेकिन शब्द दे विच आईए तो शब्द दी पहली पंक्ति दे अर्थ कर दिते गए, ए कह के जिन हर हिरदय नाम ना बस्यो तिन मात कीजे हर बांझा। सवाल उठता है जिस दी, जिस इंसान ने 70-80 साल की उम्र च गलत काम किया, फर्ज करो ओदी मां 90 या 100 साल की होगी, वो तो जो 40-45 की हुई सी उस तो बाद ही नहीं वो बच्चा जम सकती, उन्हों अज 90-100 साल वाली नू पकड़ के बांझ किवें करांगे, उते वैसे ही बच्चा नहीं जम सकती। इहदा मतलब कीजे दे अर्थ गलत हो गए। इहदा मतलब कीजे दा मतलब ये नहीं है भगवान जी जिस इंसान ने गलत काम किया उसकी मम्मी को पकड़ो और बांझ कर दो। रब जी ऐसिया अरदासा, ऐसिया कुरक्षित क्रूअल प्रेयर्स नहीं सुनते। रब जी अपना नियम पालते ने। कीजे दे अर्थ होंदा है हो जाती है, बांझ हो जाती है। कौन? मां नहीं, मत।
ਜੋ ਇਨਸਾਨ ਸੱਚ ਨਹੀਂ ਲੈਂਦਾ ਹੈ ਉਹ ਇਸਤਰੀ ਹੈ ਮਰਦ ਹੈ ਜਾਂ ਜਿਸ ਮਰਜ਼ੀ ਜੈਂਡਰ ਦਾ ਜਿਸ ਮਰਜ਼ੀ ਸਟੇਟਸ ਦਾ ਉਹਦੀ ਮਤ ਬਾਂਝ ਹੋ ਜਾਂਦੀ ਹੈ ਜਿਸ ਦੀ ਮਤ ਬਾਂਝ ਹੋ ਜਾਂਦੀ ਹੈ ਨਾ ਉਹ ਸੱਚ ਰੂਪੀ ਬੇਬੀ ਸੱਚ ਰੂਪੀ ਖਿਆਲਾਂ ਦਾ ਪੁੱਤਰ ਸੱਚ ਰੂਪੀ ਖਿਆਲਾਂ ਦਾ ਬਾਲ ਆਪਣੀ ਇਸ ਸੋਚਣੀ ਦੇ ਖਿਆਲ ਮੰਡਲ ਵਿੱਚ ਨਹੀਂ ਕੰਸੀਵ ਕਰ ਸਕਦਾ ਸਾਰੀ ਦੁਨੀਆ ਦੇ ਇਨਸਾਨਾਂ ਦੀ ਗੱਲ ਕੀਤੀ ਹੈ ਜਿਸ ਨੂੰ ਸੱਚ ਪਸੰਦ ਨਾ ਹੋਵੇ ਜੋ ਸੱਚ ਸੁਣਨਾ ਨਾ ਚਾਹੁੰਦਾ ਹੋਵੇ ਜੋ ਸੱਚ ਤੱਕਣਾ ਨਾ ਚਾਹੁੰਦਾ ਹੋਵੇ ਉਹਨੂੰ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਮਾਇਆ ਧਾਰੀ ਅਤ ਅੰਨਾ ਬੋਲਾ ਇਹਦੀ ਮਤ ਬਾਂਝ ਹੋ ਗਈ ਹੈ ਬਾਂਝ ਦੇ ਤਿੰਨ ਹੀ ਅਰਥ ਨਿਕਲਦੇ ਨੇ ਇੱਕ ਉਹ ਇਸਤਰੀ ਹੁੰਦੀ ਸੀ ਜਿਹੜੀ ਬੱਚਾ ਪੇਟ ਅੰਦਰ ਬਣਾ ਨਹੀਂ ਸੀ ਪਾਉਂਦੀ ਬਣਾ ਨਹੀਂ ਪਾਉਂਦੀ ਸੀ ਬਾਂਝ ਬਾਂਝ ਉਹਨੂੰ ਵੀ ਕਹਿੰਦੇ ਸੀ ਜਿਹਦਾ ਬੱਚਾ ਤੇ ਪੇਟ ਵਿੱਚ ਬਣ ਗਿਆ ਪਰ ਮਰ ਗਿਆ ਮਿਸਕੈਰੀਜ ਹੋ ਗਿਆ ਜਾਂ ਜਿਸ ਦਾ ਬੱਚਾ ਬਣ ਵੀ ਗਿਆ ਮਿਸਕੈਰੀਜ ਹੀ ਨਹੀਂ ਹੋਇਆ 9 ਮਹੀਨੇ ਬਾਅਦ ਜਦੋਂ ਜੰਮਿਆ ਤਾਂ ਫਿਰ ਮਰ ਗਿਆ ਇਹ ਤਿੰਨੋਂ ਕਿਸਮਾਂ ਨੂੰ ਬਾਂਝ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਸਾਨੂੰ ਚੰਗਾ ਖਿਆਲ ਰੂਪੀ ਬਾਲ ਸਾਡੇ ਦਿਮਾਗ ਵਿੱਚ ਆਉਂਦਾ ਨਹੀਂ ਜੇ ਆਉਂਦਾ ਹੈ ਤਾਂ ਅਸੀਂ ਉਹਦੇ 'ਤੇ ਅਮਲ ਨਹੀਂ ਕਰਦੇ ਜੇ ਪਤਾ ਵੀ ਹੈ ਤੇ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਦੱਸਣ ਵਾਸਤੇ ਕਰਦਿਆਂ ਨਹੀਂ ਕਰਦਿਆਂ ਅਸੀਂ ਉਹ ਬਾਂਝ ਇਨਸਾਨ ਹਾਂ ਜਿਸ ਦੀ ਮਤ ਰੂਪੀ ਇਸਤਰੀ ਮਤ ਰੂਪੀ ਮਾਂ ਮਤ ਰੂਪੀ ਮਾਤਾ ਬਾਂਝ ਹੈ ਚੰਗੇ ਖਿਆਲ ਲੈਣਾ ਨਹੀਂ ਚਾਹੁੰਦੇ ਜਿਸ ਨੂੰ ਸੱਚ ਪਸੰਦ ਨਾ ਹੋਵੇ ਜੋ ਸੱਚ ਸੁਣਨਾ ਨਾ ਚਾਹੁੰਦਾ ਹੋਵੇ ਜੋ ਸੱਚ ਤੱਕਣਾ ਨਾ ਚਾਹੁੰਦਾ ਹੋਵੇ ਉਹਨੂੰ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਮਾਇਆ ਧਾਰੀ ਅਤ ਅੰਨਾ ਬੋਲਾ ਇਹਦੀ ਮਤ ਬਾਂਝ ਹੋ ਗਈ ਹੈ ਬਾਂਝ ਦੇ ਤਿੰਨ ਹੀ ਅਰਥ ਨਿਕਲਦੇ ਨੇ ਇੱਕ ਉਹ ਇਸਤਰੀ ਹੁੰਦੀ ਸੀ ਜਿਹੜੀ ਬੱਚਾ ਪੇਟ ਅੰਦਰ ਬਣਾ ਨਹੀਂ ਪਾਉਂਦੀ ਸੀ ਬਾਂਝ ਬਾਂਝ ਉਹਨੂੰ ਵੀ ਕਹਿੰਦੇ ਸੀ ਜਿਹਦਾ ਬੱਚਾ ਤੇ ਪੇਟ ਵਿੱਚ ਬਣ ਗਿਆ ਪਰ ਮਰ ਗਿਆ ਮਿਸਕੈਰੀਜ ਹੋ ਗਿਆ ਜਾਂ ਜਿਸ ਦਾ ਬੱਚਾ ਬਣ ਵੀ ਗਿਆ ਮਿਸਕੈਰੀਜ ਹੀ ਨਹੀਂ ਹੋਇਆ 9 ਮਹੀਨੇ ਬਾਅਦ ਜਦੋਂ ਜੰਮਿਆ ਤਾਂ ਫਿਰ ਮਰ ਗਿਆ ਇਹ ਤਿੰਨੋਂ ਕਿਸਮਾਂ ਨੂੰ ਬਾਂਝ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਸਾਨੂੰ ਚੰਗਾ ਖਿਆਲ ਰੂਪੀ ਬਾਲ ਸਾਡੇ ਦਿਮਾਗ ਵਿੱਚ ਆਉਂਦਾ ਨਹੀਂ ਜੇ ਆਉਂਦਾ ਹੈ ਤੇ ਅਸੀਂ ਉਹਦੇ 'ਤੇ ਅਮਲ ਨਹੀਂ ਕਰਦੇ ਜੇ ਪਤਾ ਵੀ ਹੈ ਤੇ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਦੱਸਣ ਵਾਸਤੇ ਕਰਦਿਆਂ ਨਹੀਂ ਕਰਦਿਆਂ ਅਸੀਂ ਉਹ ਬਾਂਝ ਇਨਸਾਨ ਹਾਂ ਜਿਸ ਦੀ ਮਤ ਰੂਪੀ ਇਸਤਰੀ ਮਤ ਰੂਪੀ ਮਾਂ ਮਤ ਰੂਪੀ ਮਾਤਾ ਬਾਂਝ ਹੈ ਚੰਗੇ ਖਿਆਲ ਲੈਣਾ ਨਹੀਂ ਚਾਹੁੰਦੇ ਜਿਵੇਂ ਕਿ ਅੱਜ ਦੇ ਮਾਹੌਲ ਨਾਲ ਟੁਕਾ ਕੇ ਵੇਖੀਏ ਅੱਜ ਦੇ ਨੌਜਵਾਨ ਨੂੰ ਦੇਖੋ ਅੱਜ ਦਾ ਨੌਜਵਾਨ ਤੁਹਾਨੂੰ ਮਿਲੇਗਾ ਬਿਜ਼ੀ ਆਲਵੇਜ਼ ਬਿਜ਼ੀ ਕਿਵੇਂ 24 ਆਵਰਸ ਟੀਵੀ ਔਨ ਰਹਿਣਾ ਚਾਹੀਦਾ ਮੈਂ ਪੜ੍ਹ ਰਹਾ ਹੂੰ ਮੈਂ ਅਖਬਾਰ ਪੜ੍ਹ ਰਹਾ ਹੂੰ ਮੈਂ ਅਬ ਨਹਾ ਰਹਾ ਹੂੰ ਮੈਂ ਅਬ ਯੇ ਕੱਪੜੇ ਧੋ ਰਹਾ ਹੂੰ ਮੈਂ ਯੇ ਪ੍ਰੈਸ ਕਰ ਰਹਾ ਹੂੰ ਟੀਵੀ ਚੱਲ ਰਿਹਾ ਹੈ ਜਿਵੇਂ ਉਹ ਏਅਰ ਪਿਊਰੀਫਾਇਰ ਹੋਵੇ ਪਰ ਟੀਵੀ ਚੱਲ ਰਿਹਾ ਕੰਨ ਟੀਵੀ ਤੋਂ ਕੁਝ ਸੁਣ ਰਹੇ ਨੇ ਅੱਖਾਂ ਟੀਵੀ ਵੱਲ ਤੱਕਦੀਆਂ ਨੇ ਜਾਂ ਨਹੀਂ ਵੀ ਤੱਕਦੀਆਂ ਨੇ ਅੱਖਾਂ ਤੇ ਕੰਨ ਟੀਵੀ ਚੋਂ ਜੋ ਕੁਛ ਨਿਕਲ ਕੇ ਆ ਰਿਹਾ ਉਹਦੇ ਵਾਸਤੇ ਬਿਜ਼ੀ ਨੇ ਮਤ ਬਾਂਝ ਕੁਛ ਵੀ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਚੰਗੇ ਖਿਆਲਾਂ ਦੀ ਗੱਲ ਪਾਈ ਨਹੀਂ ਜਾ ਸਕਦੀ ਜੇ ਬੱਤੀ ਚੱਲੀ ਗਈ ਟੀਵੀ ਨਹੀਂ ਚੱਲਦਾ ਰੇਡੀਓ ਨਹੀਂ ਚੱਲਦਾ ਹੁਣ ਇਹ ਕੀ ਕਰਦਾ ਆਪਣਾ ਲੈਪਟਾਪ ਖੋਲ ਲੈਂਦਾ ਦੂਰ ਬੈਠਿਆਂ ਨਾਲ ਉਹਦੇ 'ਤੇ ਚੈਟ ਕਰਨਾ ਸ਼ੁਰੂ ਕਰ ਦਿੰਦਾ ਲੈਪਟਾਪ ਵੀ ਕੰਮ ਨਹੀਂ ਕਰ ਰਿਹਾ ਇੰਟਰਨੈਟ ਵੀ ਕੰਮ ਨਹੀਂ ਕਰ ਰਿਹਾ ਇਹ ਆਪਣੇ ਸੈੱਲਫੋਨ ਉੱਤੇ ਟੈਕਸਟ ਮੈਸੇਜ ਕਰਨਾ ਸ਼ੁਰੂ ਕਰਦਾ ਬਿਜ਼ੀ ਰਹਿਣਾ ਕੁਛ ਵੀ ਰੁਕ ਕੇ ਸੱਚ ਸੁਣਨੇ ਕੀ ਸਮਝਨੇ ਕੀ ਹਮਾਰੇ ਪਾਸ ਕੋਈ ਟਾਈਮ ਕੀ ਕੀਮਤ ਨਹੀਂ ਹੈ ਹੀ ਨਹੀਂ ਹੈ ਟਾਈਮ
ਇਹੀ ਸਾਡੇ ਸਭ ਦਾ ਹਾਲ ਹੋ ਗਿਆ। ਅਸੀਂ ਸਕਰੋਲ ਕਰਦੇ ਰਹਾਂਗੇ, ਇੱਕ ਚੈਨਲ ਦੇਖ, ਫਿਰ ਉੱਥੋਂ ਖਬਰਾਂ ਸੁਣਨ ਤੋਂ ਬਾਅਦ ਫਿਰ ਦੂਜਾ ਚੈਨਲ ਦੇਖ, ਫਿਰ ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਇੰਗਲਿਸ਼ ਵਿੱਚ ਉਹੀ ਖਬਰਾਂ ਦੇਖ, ਫਿਰ ਤੀਜੇ ਹੋਰ ਚੈਨਲ ਦੇਖ, ਖੋਰੇ ਇੱਧਰੋਂ ਵੀ ਸੀਨ ਵਿਖਾਇਆ ਹੋਵੇ, ਖੋਰੇ ਉੱਧਰੋਂ ਵੀ ਦਿਖਾਇਆ ਹੋਵੇ, ਇੱਕੋ ਖਬਰ ਨੂੰ ਬਾਰ ਬਾਰ, ਕਿਉਂਕਿ ਅਸੀਂ ਰੁਕ ਕੇ ਸੱਚ ਸੁਣਨਾ ਨਹੀਂ ਹੈ, ਸੱਚ ਸਮਝਣਾ ਨਹੀਂ ਹੈ। ਤੇ ਗੁਰੂ ਪਾਤਸ਼ਾਹ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਸੁਣਿਆ, ਮੰਨਿਆ, ਮਨ ਕੀਤਾ ਪਾਓ। ਹੁਣ ਸਾਡੇ ਕੋਲ ਤੇ ਟਾਈਮ ਨਹੀਂ ਹੈ, ਮਤ ਸਾਡੀ ਬੰਝ ਹੋ ਗਈ, ਹੁਣ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਚੰਗੇ ਖਿਆਲ ਨਹੀਂ ਆਣਗੇ, ਮਾਂ ਪਿਓ ਨਾਲ ਨਹੀਂ ਬਣੇਗੀ, ਚੰਗੇ ਖਿਆਲ ਨਹੀਂ ਆਣਗੇ, ਪਤੀ ਪਤਨੀ ਦੇ ਡਿਵੋਰਸ ਜ਼ਰੂਰ ਹੋਣਗੇ, ਚੰਗੇ ਖਿਆਲ ਨਹੀਂ ਆਣਗੇ, ਆਪਸ ਵਿੱਚ ਲੜਾਈ ਜ਼ਰੂਰ ਹੋਏਗੀ, ਚੰਗੇ ਖਿਆਲ ਨਹੀਂ ਆਣਗੇ ਜੇ ਮਾਂ ਪਿਓ ਨੇ ਬਾਣੀ ਪੜਦਿਆਂ ਆਟਾ ਨਹੀਂ ਗੁੰਨਿਆ, ਬਾਣੀ ਪੜਦਿਆਂ ਸਫਾਈਆਂ ਤੇ ਸਬਜ਼ੀ ਨਹੀਂ ਤਿਆਰ ਕੀਤੀ, ਤਾਂ ਇਹ ਬੱਚੇ ਨੂੰ ਕੁਛ ਵੀ ਨਹੀਂ ਦੇ ਪਾਣਗੇ। ਬੱਚਾ ਮਾਂ ਪਿਓ ਦੀ ਇੱਜ਼ਤ ਨਹੀਂ ਕਰੇਗਾ, ਮਾਂ ਪਿਓ ਦੇ ਨਾਲ ਬੱਚੇ ਦਾ ਪਿਆਰ ਨਹੀਂ ਬਣੇਗਾ। ਸਾਡੀ ਸਭ ਦੀ ਮਤ ਬਾਂਝ ਹੋ ਗਈ ਹੈ, ਇਸ ਕਰਕੇ ਸਾਡਾ ਧਿਆਨ ਗੁਰੂ ਵੱਲੋਂ, ਸਤਿਗੁਰ ਵੱਲੋਂ, ਸੱਚ ਦੇ ਮੈਸੇਜ ਵੱਲੋਂ ਹਟ ਕੇ ਸੈਲੀਬ੍ਰਿਟੀਜ਼ ਤੇ ਪੈ ਗਿਆ, ਜਿਹੜੇ ਨੰਗੇਸ ਦੇ ਕੱਪੜੇ ਪਾਉਂਦੇ ਨੇ, ਉਹਨਾਂ ਦੀਆਂ ਫਿਲਮਾਂ, ਉਹਨਾਂ ਦੇ ਸ਼ੋ, ਉਹਨਾਂ ਦੀਆਂ ਗੱਲਾਂ, ਉਹਨਾਂ ਦੇ ਬਰਥਡੇ, ਉਹਨਾਂ ਦੇ ਪਤੀ ਪਤਨੀ, ਉਹਨਾਂ ਦੇ ਟੱਬਰ ਦੀਆਂ ਖਬਰਾਂ ਸਾਨੂੰ ਦਿਓ। ਬਾਕੀ ਸੱਚ ਵਾਸਤੇ ਮਤ ਬਾਂਝ ਹੋ ਗਈ ਹੈ। ਜਿਨ੍ਹਾਂ ਦੀ ਮਤ ਬਾਂਝ ਹੋ ਜਾਏ, ਉਹਨਾਂ ਦਾ ਹਾਲ ਪਤਾ ਕੀ ਹੁੰਦਾ? ਤਿੰਨ ਸੁੰਝੀ ਦੇ ਫਿਰੈ ਬਿਨ ਨਾਵੈ, ਉਹ ਸੱਚ ਦੀ ਗੱਲ ਲਏ ਬਿਨਾ ਸੁੰਝੀ ਦੇ ਹੁੰਦਾ। ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਸੁੰਝੇ ਘਰ ਕਾ ਪਾਉਣਾ ਹੁੰਦਾ, ਸੁੰਝਾ ਘਰ ਹੁੰਦਾ ਖਾਲੀ, ਜਿੱਥੇ ਕਾਂ ਬੋਲਦੇ ਨੇ, ਖਾਲੀ ਘਰ ਵਿੱਚ ਕਾਂ ਬੋਲਦੇ ਨੇ। ਸਾਡੇ ਖਾਲੀ ਘਰ ਵਿੱਚ, ਖਾਲੀ ਮਤ ਵਿੱਚ, ਬਾਂਝ ਮਤ ਵਿੱਚ, ਸਾਡੇ ਇਸ ਖਾਲੀ ਹਿਰਦੇ ਵਿੱਚ ਵਿਕਾਰਾਂ ਰੂਪੀ ਕਾਂ ਬੋਲਦੇ ਨੇ। ਇਸ ਕਰਕੇ ਚਾਰੋ ਪਾਸੇ ਸਾਡਾ ਜੀਵਨ ਨਰਕ ਬਣਦਾ ਜਾ ਰਿਹਾ। ਤਿੰਨ ਸੁੰਝੀ ਦੇ, ਉਹਨਾਂ ਦਾ ਸਰੀਰ ਸੁੰਝੀ ਦੇ ਵਾਲਾ, ਫਿਰ ਇਹ ਬਿਨ ਨਾਮ ਹੈ, ਉਹ ਸੱਚ ਤੋਂ ਬਿਨਾਂ ਸੱਚ ਲਿਆ ਨਹੀਂ ਨਾ। ਗੁਰ ਗਿਆਨ ਦਿਓ ਮਨ ਸਮਝਾ ਰਹਾਓ ਵਾਲਾ ਸੱਚ ਲਿਆ ਨਹੀਂ, ਬਿਨ ਨਾਮ ਹੈ। ਤਿੰਨ ਸੁੰਝੀ ਦੇ ਫਿਰ ਇਹ ਬਿਨ ਨਾਮ ਹੈ, ਉਹ ਖੱਪ ਖੱਪ ਮੂਹੇ ਕਰਾਂਝਾ। ਕਰਾਂਝਾ ਕੀ ਹੁੰਦਾ? ਕਰਾਂਝ ਦੀ ਧੁਨ, ਕਰਾਂਝ ਦੀ ਧੁਨ ਕੀ ਹੁੰਦਾ? ਰੋਂਦੇ ਰਹਿਣਾ, ਦੁਖੀ ਰਹਿਣਾ, ਚਿੜੇ ਰਹਿਣਾ, ਗੁੱਸੇ ਚ ਰਹਿਣਾ, ਤਿਉੜੀ ਚੜੀ ਰਹਿਣੀ, ਹਰ ਵੇਲੇ ਕ੍ਰੋਧਿਤ ਰਹਿਣਾ, ਐਜੀਟੇਟਿਡ, ਫਿਊਰੀਅਸ, ਔਰ ਹਮੇਸ਼ਾ ਕ੍ਰੋਧ ਦੇ ਨਾਲ ਉਬਲਦੇ ਰਹਿਣਾ। ਬਸ ਜਿੱਥੇ ਜਾ ਰਿਹਾ ਸਾਨੂੰ ਗੁੱਸਾ ਹੀ ਚੜਿਆ ਰਹਿੰਦਾ। ਨੌਕਰ ਆ ਜਾਏ ਤਾਂ, ਘਰ ਵਾਲੇ ਆ ਜਾਣ ਤਾਂ, ਪਤਨੀ ਆ ਜਾਏ ਤਾਂ, ਨੂੰਹ ਆ ਜਾਏ ਤਾਂ, ਪਤੀ ਆ ਜਾਏ ਤਾਂ, ਬੱਚੇ ਆ ਜਾਣ ਤਾਂ, ਜਮਾਦਾਰਨੀ ਆ ਜਾਏ ਤਾਂ, ਆਫਿਸ ਜਾਈਏ ਤਾਂ, ਹਰ ਜਗ੍ਹਾ ਅਸੀਂ ਗੁੱਸੇ ਚ ਰਹਿੰਦੇ ਹਾਂ, ਰੋਂਦੇ ਰਹਿੰਦੇ ਹਾਂ। ਕਿਉਂ ਰੋਤੇ? ਕਿਉਂ? ਸ਼ਕਲ ਹੀ ਐਸੀ ਹੈ, ਐਸੀ ਕਿਉਂ ਬਣ ਗਈ? ਮਤ ਬਾਂਝ ਜੋ ਹੈ, ਸੱਚ ਲਿਆ ਨਹੀਂ। ਨਾਨਕ ਭਗਤਾਂ ਸਦਾ ਵਿਗਾਸ ਸਿੱਖਿਆ ਹੀ ਨਹੀਂ। ਪੜਿਆ ਸੀ, ਯੈਸ, ਪਾਠ ਤੇ ਕਰਕੇ ਪੜਿਆ ਸੀ। ਗੁਟਕਾ ਮੁਕਾਇਆ ਸੀ। ਨਾਨਕ ਭਗਤਾਂ ਸਦਾ ਵਿਗਾਸ ਖੇੜੇ ਵਿੱਚ ਕਿਵੇਂ ਰਹਿੰਦਾ? ਖੇੜੇ ਵਿੱਚ ਰਹਿਣ ਵਾਸਤੇ ਨਾ, ਸਤਿਗੁਰ ਜੀ ਦੇ ਰਤਨ ਜਵਾਹਰ ਮਾਣਿਕ ਵਾਲੇ ਚੰਗੇ ਗੁਣ ਸਿੱਖਣੇ ਪੈਂਦੇ ਹਨ, ਇੱਥੇ ਪਾਣੇ ਪੈਂਦੇ ਹਨ, ਤਾਂ ਚੰਗੇ ਖਿਆਲ ਦੇ ਨਾਲ ਬਾਂਝ ਮਤ ਠੀਕ ਹੋ ਜਾਂਦੀ ਹੈ। ਸੋ ਅੱਜ ਅਸੀਂ ਇਹ ਸਮਝੇ, ਮਾਤਾ ਜੀ ਨੂੰ, ਮੰਮੀ ਜੀ ਨੂੰ, ਮਾਂ ਜੀ ਨੂੰ ਇਹ ਸ਼ਬਦ ਦੇ ਬਾਰੇ, ਸ਼ਬਦ ਦੇ ਰਾਹੀਂ ਬੁਰਾ ਭਲਾ ਨਹੀਂ ਕਿਹਾ ਗਿਆ। ਕਿਸੇ ਨੇ ਮੈਨੂੰ ਸਵਾਲ ਪੁੱਛਿਆ, ਅੱਛਾ ਫਿਰ ਉਹਦੇ ਅਰਥ ਕੀ ਕਰੋਗੇ ਭੁਪਿੰਦਰ ਸਿੰਘ ਜੀ? ਮਾਏ ਮੁੰਡੋ ਤੈ ਗੁਰੂ ਕੀ ਜਾਤੇ ਭਰਮ ਨਾ ਜਾਏ। ਮੈਂ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਬੇਨਤੀ ਕੀਤੀ, ਜੇ ਅੱਜ ਕੋਈ ਇਨਸਾਨ ਦੇ ਤਾਰੀ ਗੁਰੂ ਬਣ ਕੇ, ਜਾਂ ਕੋਈ ਤਾਂਤਰਿਕ ਬਣ ਕੇ, ਜਾਂ ਕੋਈ
संत बाबा पीर फकीर ब्रह्म ज्ञानी बन के लोगों नूं ठगे तां असीं उहनूं कहांगे एक मिनट ठहरो अपने घर का एड्रैस दिओ मैं तुहाडी मां नूं लभण जा रहा। वो एड्रैस देवेगा मैं लभांगा पता लगेगा इहदी मम्मी जी मर चुकी है हुण मैं उहदी मां नूं कीवें मुन्ना। हर शब्द नूं हर पंक्ति नूं अपने ते टुकाना है। इस करके मैं पॉइंट तुहाडे नाल सांझ करना चाहुंदा कि गुरु ग्रंथ साहिब दी बाणी दे विच पहली गल ते वितकरा कोई नहीं है जेंडर दा, इस्त्री मर्द छोटे वड्डे अमीर गरीब दा कोई वितकरा नहीं है। कम्युनल हेट्रेड भी नहीं है कि हिंदू पढ़ सकदा मुसलमान नहीं पढ़ सकदा, मुसलमान पढ़ सकदा है सिख नहीं पढ़ सकदा। कुदरत के सब बंदे ने किसी भी किस्म का गुरु ग्रंथ साहिब विच वितकरा नहीं है, ना ते मजहबी वितकरा अते इहदे विच सारे प्रांतां दी बोली है, इहदे विच सारे कल्चर दुनिया भर की बोली दे नाल लैके पाए गए ने। ए बियॉन्ड देश काल प्रांत टाइम तो सानू होर अगे तक लैके जाती है, सानू फॉर एवर दसदी भी सच दसदी है। किवें मनुखी आत्मा नू सीमा तो बाउंड्रीज तो कढ के असीम वल लैके जाती है, बियॉन्ड बाउंड्रीज लैके जाती है। ते मनुखी आत्मा नू सीमा तो काल तो अकाल तक ले जाने वास्ते क्लोज्ड माइंड तो इहदा ओपन माइंड करन वास्ते, इहदा पैराशूट खोलन वास्ते, इस नू अनंत आकाश दीयां उडारियां दवाउण वास्ते, इहदी शख्सियत नू कढ़न वास्ते इहदी सुरत मत मन बुद्ध कढ़दी है गुरु ग्रंथ साहिब दी बाणी दा भंडार। हुण इह सदीवी सच किवें है? कुछ साल पहला बर्कली यूनिवर्सिटी कैलीफोर्निया दे विच सानू उहनां ने बुलाया कि तुसी अपनियां दो पुस्तकां लिविंग ट्रेजर दे साथियां नाल मिलके अर्थ कीते ने गुरु ग्रंथ साहिब दे, उहनां दा नां तुसी रखिया जीवन जाच दा खजाना वॉल्यूम 1 एंड वॉल्यूम 2 बार तुहानू मिल जाएगी। सानू कहिंदे ने सारी दुनिया विच रौला पिया होया ट्रांसलेशन दा, हिंदुआं दा भी मुसलमानां दा भी क्रिश्चियंस दा भी, सुनिया तुसी बाणी दे अर्थ कीते ने तुहाडी की टैक्नीक है? मैनूं बुलाया, उत्थे बड़े वड्डे वड्डे स्कॉलर बैठे सी, असी भी ना चीज नू बुला के उन्होंने निवाजिया गोरे अंग्रेज बर्कली यूनिवर्सिटी के अंदर अते कुछ सिख स्कॉलर्स। मैं उन्होंने बेनती की बाणी सदीवी सच है। फॉर एग्जाम्पल नरू मरे नर कामना आवे, पशु मरे दस काज सवार है। इहदे अर्थ किए जाते हैं बंदा मर जाए बंदा काम नहीं आता, पशु मर जाए दस काम आता है। अज वाइल्ड लाइफ वाले पशु नूं हाथ भी नहीं लाण देंदे, सजा वक्री है। बंदा मर जाए अमेरिका साडे लाइसेंस के पिछे लिखिया होंदा है मेरे शरीर दे फलाने फलाने अंग मेरे मरण तो बाद या अचानक एक्सीडेंट हो जाए किसी होर नूं दे देना। ये दो अखां 8 अन्ने मनुखां नूं दित्तियां जा सकदियां, उन्हां नूं अखां दी ज्योति मिल जाती। ज्योति बासु जिहड़े कैलकटा दे पिछे बंगाल दे पूरे होए ने उन्होंने कहा मेरे शरीर दे जिहड़े जिहड़े अंग काम आ सकदे ने दूजिआं नूं दित्ते जाण। इहदा मतलब शरीर दे अंग मरण तो बाद काम आंदे ने, पर असी अर्थ करदे पए सा नरू मरे नर काम ना आवे दे अर्थ करदे पए सा बंदा मर जाए बंदा काम नहीं आंदा। की बाणी झूठ हो सकती है? नहीं हो सकती। बाणी सदीवी सच है, हमेशा सच रहेगा। एक बंदे ने मैनू कहा वीर जी ये कबीर साहब का शब्द है, जदों कबीर साहब का शब्द उचारा गया सी उस वेले किसी दे अंग किसी नूं नहीं दित्ते जा सकते सी। ते मैं उन्हूं कहा अच्छा फिर ये शब्द ऑब्सलीट हो गया है, आज काम दा नहीं रहा, हो नहीं सकता। ये जुगो जुग अटल खरा सच है नरू मरे नर काम ना आवे दे अर्थ ये लगदा है गलत हो गए। बाणी झूठ हो नहीं सकती। वह कहते किस तरह कर दो? फिर मैं बेनती की सानू सब तो पहला रहाओ समझना चाहिए। रहाओ है दूजी लाइन, अपने कर्म की गत मैं क्या जानू, मैं क्या जानू बाबा रे। रहाओ अपने
मैं अपने कर्मा दी गति, मैं जो अपने भैड़े ख्याल सोचदा हाँ उना दे आफ्टर इफेक्ट की होंदे ने, मैनू समझ नहीं है, मैनू पता नहीं है। मेरी गल चल रही है, फर्स्ट परसन की गल चल रही है, कोई बंदा मर जाए काम नहीं आता, उहदी गल ही नहीं चल रही, मेरी चल रही है। फर्स्ट परसन की लैंग्वेज चुकांदे ने। जदों राहव नूं समझिया मेरे बारे गल चल रही है, तां फिर हुण पहली पंक्ति पहले पदे नूं पढ़ांगे, तां कह रहे ने जदों मेरे अंदरों नरू मर जाए, जदों मैं इनह्यूमेन हो जावा, जदों मेरे चो इंसानियत मर जाए, नरू मरे नर काम ना आवे, बंदा काम नहीं आंदा, पशु मरे, मेरे अंदरों पशु ख्याल मर जान, मेरे अंदरों पशुता मर जाए, करतूत पशु की मेरे चो मर जाए, दस काश वारे मैं अपने दस इस इंद्रिय ज्ञान इंद्रिय दे भी काश सवार सकदा, दस द्वारियां दे भी अते दुनिया दे भी दस काश सवार सकदा। जेड़ा इंसान अपने जोगा नहीं वो टब्बर जोगा नहीं हो सकदा, जेड़ा टब्बर जोगा नहीं वो दुनिया जोगा नहीं हो सकदा, जेड़ा दुनिया जोगा नहीं वो रब जोगा करतार जोगा नहीं हो सकदा। पर जेड़ा करतार जोगा होना चाहता है ओनू पहला अपने जोगा होना पेगा, अपने वास्ते समझना पेगा मेरे अंदर पशुता है, नहीं नहीं मैं ते इंसान दिसदा हां अखवांदा हां, पर दरअसल पशु मानस चंप लेते अंदरों कालिया। नानक से नर असल खर, खर खोते डंकी डमी, नानक से नर असल खर, जे बिन गुण गर्भ करंत, जो दुनिया के लोग सच को सुने बिना अपना पूरा अहंकार से फुल ओवर कॉन्फिडेंट होके समझते मुझे सब कुछ पता है, असल खर। गुरु साहब कहंदे दिसण नू तू इंसान है पर द्वारे द्वारे स्वान जो डोलत कुत्ते वांगू भजदा रहिंदा, दिसण नू तू इंसान है लोकां नू सप वांगू डंग मारदा रहिंदा, दिसण नू तू इंसान है सो नरू मरे नर काम दे अर्थ जे निकले ए सदी वी सच हो गए, पावे ऑर्गन ट्रांसप्लांट होन जा ना होन हमेशा शुरू तो लैके आखिर तक हमेशा ए बाणी दा सुनिया सच रहेगा, सच है जिस मर्जी सदी च आण वाली जिस मर्जी सदी तक पढ़िए एदा मैना ए ही निकल के सामने आएगा, मेरी गल कीती जा रही है, मेरे भैड़े ख्यालां दी गल कीती जा रही है, मेरी मत बांझ हो गई है, मैं पशु हां, मेरे अंदरों इंसानियत मर गई है। जदों इस पक्खों असी शब्द इक पढ़िया सी जिसका नाम प्रफुल्लता, सब किछ जीवत को व्यवहार, मात पिता भाई सुत बंधप अर्फुन ग्रह की नार, ए मरण तो बाद वाले दी गल नहीं चल रही, मेरी हुने चल रही है। जे मैं आत्मक तौर ते जिंदा हां, जे मेरे च इंसानियत है, तब मेरे घर मेरे पति पत्नी वोटी बच्चे मेरे नाल डील कर सकते ने, व्यवहार कर सकते ने, अदरवाइज तो असी देखते हैं जो ही सवेरे 9 बजदे ने मां इत्थे हाथ मार के कहती है शुक्र है तेरा प्यो टलिया, क्यों? दादी बोल रही होंदी है बेटा मेरे कोल कैंची नहीं है, तेनू कागज कटाना है, 2 बजे तेरी मां आएगी, अपनी मां नू दे दे, तेरी मां कट देगी जीप दे नाल। बच्चा 2 बजे, मम्मी मेरा कागज काट दो, स्कूल का होमवर्क है, जीप से काट दो। जीप से काट दो क्यों? कहंदी है दादी कहंदी सी तेरी मां कैंची वांगू चलदी है, तेरी जीप कैंची वांगू चलदी है, ओदे कोलो कागज कटा ली। की बच्चे ते की मम्मी पापा ते की दादा दादी की नाना नानी सानू पाख्या पाओ अपार प्यार दी बोली नहीं आंदी, करांज दी तुन गांदे रहने आ,
ਇਹਦਾ ਮਤਲਬ ਇਸ ਸ਼ਬਦ ਦੇ ਅਰਥ ਮੰਮੀ ਉੱਤੇ ਨਹੀਂ ਟੁਕਾਣੇ ਨੇ, ਆਪਣੀ ਮੱਤ ਉੱਤੇ ਟੁਕਾਣੇ ਨੇ। ਰਹਾਓ ਵਿੱਚ ਮੈਨੂੰ ਕਿਹਾ ਗਿਆ ਮੇਰੇ ਮਨ, ਮਾਈ ਮਦਰ ਇਜ਼ ਨਾਟ ਰਿਸਪੋਂਸੀਬਲ। ਸ਼ਬਦ ਸਦੀਵੀ ਸੱਚ ਹੈ, ਪਰ ਗੁਰੂ ਗ੍ਰੰਥ ਸਾਹਿਬ ਦੇ ਸੰਦਰਭ, ਗੁਰੂ ਗ੍ਰੰਥ ਸਾਹਿਬ ਦੇ ਕੰਟੈਕਸਟ, ਗੁਰੂ ਗ੍ਰੰਥ ਸਾਹਿਬ ਦੀ ਐਨਕ ਦੇ ਨਾਲ, ਗਿਆਨ ਅੰਜਨ ਦੇ ਨਾਲ, ਪੂਰਾ ਸਤਿਗੁਰ ਦੀ ਮਤ ਲੈ ਕੇ ਇਸ ਸ਼ਬਦ ਨੂੰ ਨਹੀਂ ਸਮਝਿਆ ਗਿਆ। ਇਸ ਕਰਕੇ ਅਸੀਂ ਵੀ ਕਹਿਣਾ ਸ਼ੁਰੂ ਕਰ ਦਿੱਤਾ, ਕਿਉਂਕਿ ਮਰਦਾਨਗੀ ਦਾ ਰਾਜ ਹੈ ਕਿ ਜਿਹੜੀ ਮਾਂ ਬੱਚਾ ਨਹੀਂ ਢੰਗ ਨਾਲ ਪਾਲਦੀ ਉਹਨੂੰ ਬਾਂਹ ਜੋ ਜਾਣਾ ਚਾਹੀਦਾ, ਉਹ ਆਪਣਾ ਨੂਰ ਕਿਉਂ ਗਵਾਉਂਦੀ ਹੈ? ਮਾਂ ਤੇ ਬੜੇ ਪਿਆਰ ਨਾਲ ਪਾਲਦੀ ਹੈ, ਉਹ ਤੇ ਨਹੀਂ ਚਾਹੁੰਦੀ ਮੇਰਾ ਪੁੱਤਰ ਬਦਮਾਸ਼ ਬਣੇ। ਹੁਣ ਇਸ ਸ਼ਬਦ ਦੇ ਅਰਥ ਨੂੰ ਬੜੀ ਜਗ੍ਹਾ ਟੁਕਾ ਕੇ ਦੇਖਣਾ, ਜਦੋਂ ਆਏਗਾ ਪ੍ਰੀਤਮ ਜਾਨ ਲਿਓ ਮਨ ਮਾਹੀ, ਉਸ ਸ਼ਬਦ ਦੇ ਅਰਥ ਕੀਤੇ ਜਾਂਦੇ ਨੇ ਘਰ ਕੀ ਨਾਰ, ਬਹੁਤ ਹਿਤ ਜਾਸਿਓ, ਅਗੇਨ ਇਸਤਰੀ ਨੂੰ ਭੰਡ ਦਿੱਤਾ, ਜਿਹੜੀ ਘਰ ਦੀ ਵੋਟੀ ਹੈ ਸਦਾ ਰਹਿਤ ਸੰਗ ਲਾਗੀ, ਘਰ ਕੀ ਨਾਰ ਬਹੁਤ ਹਿਤ ਜਾਸਿਓ ਸਦਾ ਰਹਿਤ ਸੰਗ ਲਾਗੀ, ਜਬੀ ਹੰਸ ਤਜੀਏ ਕਾਇਆ ਪ੍ਰੇਤ ਪ੍ਰੇਤ ਕਰ ਭਾਗੀ, ਭੂਤ ਭੂਤ ਕਹਿ ਕੇ ਨਸ ਜਾਂਦੀ ਹੈ, ਪੁੱਛੋ ਕੋਲ ਉਹਨੂੰ ਫੁੱਲ ਚਾੜ ਕੇ ਧੂਫ ਅਗਰਬੱਤੀ ਚਾੜ ਕੇ ਉਹਦੇ ਕੋਲ ਬੈਠੀ ਰਵੇ, ਪਰ ਪਤੀ ਵੀ ਤੇ ਉਹਨੂੰ ਸਾੜ ਆਉਂਦਾ ਜਦੋਂ ਮਰਦੀ ਹੈ, ਪਤੀ ਵੀ ਉਹਨੂੰ ਕੋਈ ਸੈਂਟ ਪਰਫਿਊਮ ਲਾ ਕੇ ਉਹਦੇ ਕੋਲ ਨਹੀਂ ਬੈਠਾ ਰਹਿੰਦਾ। ਘਰ ਕੀ ਨਾਰ ਸਾਡੀ ਸਭ ਦੀ ਮੱਤ ਨੂੰ ਹੀ ਕਿਹਾ ਨਾਲ, ਮੈਂ ਚਲਦਿਆਂ ਨਾਲ ਚਲਾਂ ਜਿੱਥੇ ਲੇਖਾ ਮੰਗਿਆ ਤਿੱਥੇ ਖੜੇ ਦਿਸਣ, ਚੰਗੀ ਮੱਤ ਹੈ ਤੈਨੂੰ ਸਭ ਜਗ੍ਹਾ ਕੰਮ ਆਏਗੀ, ਮੰਦੀ ਹੈ ਵੀ ਤਾਂ ਵੀ ਤੇਰੇ ਨਾਲ ਸਭ ਜਗ੍ਹਾ ਜਾਏਗੀ, ਪਰ ਤੂੰ ਇਹਦੇ ਨਾਲ ਬੜਾ ਅਟੈਚ ਹੋਇਆ ਹੋਇਆ, ਮੈਂ ਭੈੜ ਕਿਉਂ ਛੋੜਾਂ, ਮੈਂ ਉਹਨੂੰ ਕਿਉਂ ਮਾਫ਼ ਕਰਾਂ, ਮੈਂ ਗੁੱਸੇ ਨਾਲ ਕਿਉਂ ਨਾ ਬੋਲਦਾ, ਮੈਂ ਕਿਉਂ ਨਾ ਉਹਨੂੰ ਦੋ ਗੱਲਾਂ ਕੱਢਦੀ, ਮੈਂ ਉਹਨੂੰ ਕਿਉਂ ਨਾ ਸਬਕ ਸਿਖਾਉਂਦੀ। ਇਹ ਜਿਹੜੀ ਮੱਤ ਹੈ ਨਾ, ਆਪਣੀ ਭੈੜੀ ਮੱਤ ਨੂੰ ਵੀ ਜਸਟੀਫਾਈ ਕਰੇ ਜਾਣਾ, ਮਾਫ਼ ਕਿਸੇ ਨੂੰ ਨਾ ਕਰਨਾ, ਘਰ ਕੀ ਨਾਰ ਬਹੁਤ ਹੀ ਤਜਾ ਸਿਓ, ਆਪਣਾ ਭੈੜ ਅਸੀਂ ਛੋੜਨ ਨੂੰ ਤਿਆਰ ਨਹੀਂ, ਸਦਾ ਰਹਿਤ ਸੰਗ ਲਾਗੀ, ਜਬ ਹੀ ਹੰਸ ਤਜੀ ਇਹ ਕਾਇਆ ਪ੍ਰੇਤ ਪ੍ਰੇਤ ਕਰ ਭਾਗੀ, ਜਦੋਂ ਅਸੀਂ ਆਪਣੇ ਅੰਦਰੋਂ ਸੱਚ ਦਾ ਪੱਲਾ ਛੋੜ ਦਿੰਦੇ ਹਾਂ, ਤਜੀਏ ਜਦੋਂ ਇਹ ਹੰਸ ਰੂਪੀ ਬਿਰਤੀ ਬੁੱਧੀ ਨੂੰ ਤਜ ਦਿੱਤਾ ਛੱਡ ਦਿੱਤਾ, ਪਤਾ ਕੀ ਹੁੰਦਾ, ਪ੍ਰੇਤ ਪ੍ਰੇਤ ਕਰ ਭਾਗੀ, ਪ੍ਰੇਤ ਪ੍ਰੇਤ ਜੀਵਨ ਦੇ ਭਾਗੀ ਹੋ ਜਾਂਦੇ ਆ, ਕ੍ਰਾਂਜ ਰੋਂਦੇ ਰਹਿੰਦੇ ਆ ਨਾ, ਫਿਰ ਅਪਸੈਟ ਰਹਿੰਦੇ ਆ ਨਾ, ਤ੍ਰਿਸ਼ਨਾ ਸਤਾਉਂਦੀ ਹੈ ਨਾ, ਫਿਰ ਇਤਨਾ ਸਭ ਕੁਛ ਹੁੰਦਿਆਂ ਹੋਇਆ ਵੀ ਅਸੀਂ ਦੁਖੀ ਰਹਿੰਦੇ ਆ ਨਾ, ਪਹਿਲਾਂ ਇੱਕ ਫਰਿੱਜ ਵੀ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ ਸੀ, ਸਾਡੀ ਮਾਂ ਨੂੰ ਅਚਾਨਕ ਕਿਹਾ ਜਾਂਦਾ ਸੀ, ਗੈਸ ਵੀ ਨਹੀਂ ਸੀ ਹੁੰਦੀ, ਸਟੋਵ ਵੀ ਨਹੀਂ ਸੀ ਹੁੰਦੇ, ਉਹ ਲੱਕੜਾਂ ਬਾਲ ਕੇ ਕੱਚੇ ਕੋਇਲੇ ਬਾਲ ਕੇ ਮਹਿਮਾਨ ਆਏ 8 ਜਾਂ 10, ਤੁਸੀਂ 10 ਮਿੰਟ ਬੈਠੋ ਮੈਂ ਫੁੱਲ ਕੇ ਲਾਨੀ ਆ, ਕਿਆ ਜਿਗਰਾ ਸੀ, ਅੱਜ 2-2 ਫਰਿੱਜ ਪੂਰੇ ਭਰੇ ਹੋਏ ਨੇ, 8-8 ਬੈਡਰੂਮ ਨੇ, ਕ੍ਰਾਂਜ ਦੀ ਧੁੰਡ ਰੋਣ ਵਾਲਿਆਂ ਦੀ ਨਿਸ਼ਾਨੀ ਦੇਖੋ, ਕੋਈ ਘਰ ਆ ਜਾਏ ਸਾਨੂੰ ਸਿਰ ਪੀੜ ਹੋ ਜਾਂਦੀ ਹੈ, ਇਹ ਕਿੰਨੇ ਦਿਨ ਰਹਿਣਗੇ, ਰੋਟੀ ਖਾ ਕੇ ਜਾਣਗੇ, ਸਭ ਕੁਛ ਹੁੰਦਿਆਂ ਸੁਣਦਿਆਂ ਕੀ ਹੋ ਗਿਆ, ਕਿਹੜੀ ਇਕਾਨਮੀ ਉੱਚੀ ਹੋ ਰਹੀ ਹੈ, ਕਿਹੜੀਆਂ ਤਨਖਾਹਾਂ ਵੱਧ ਰਹੀਆਂ, ਕਿਹੜੇ ਪ੍ਰੋਫਿਟ ਹੋ ਰਹੇ ਨੇ, ਬੰਦਾ ਬੰਦੇ ਤੋਂ ਦੂਰ ਜਾ ਰਿਹਾ ਹੈ, ਸੋਨੇ ਕੀ ਚਿੜੀਆ ਭਾਰਤ ਅਬ ਪਲਾਸਟਿਕ ਕੀ ਚਿੜੀਆ ਹੋ ਗਿਆ, ਪੰਜਾਬ ਜਿਹਦੇ ਵਿੱਚ ਪੂਰੇ ਪਿੰਡ ਵਾਲੇ ਇੱਕ ਕੁੜੀ ਦਾ ਘਰ ਵਿਆਹ ਹੋਵੇ ਤਾਂ ਸਾਰੇ ਲਿਆ ਕੇ ਦੁੱਧ ਦਿੰਦੇ ਸਨ, ਰਿਸ਼ਤੇਦਾਰ ਦੂਰੋਂ ਦੂਰੋਂ ਆਏ ਨੇ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਆਪਣੇ ਘਰਾਂ ਚ ਰਹਿੰਦੇ ਸਨ, ਅੱਜ ਪੜੋਸੀ ਦਾ ਨਹੀਂ ਪਤਾ, ਇਹ ਅਸੀਂ ਅਮੀਰ ਹੋ ਰਹੇ ਹਾਂ, ਸਾਡੀ ਮੱਤ ਬਾਂਝ ਹੋ ਗਈ ਹੈ, ਕ੍ਰਾਂਜ ਦੀ ਧੁੰਦ ਤੇ ਰੋ ਰਹੇ ਹਾਂ, ਵੀ ਆਰ ਲੋਸਟ, ਵੀ ਆਰ ਨੋਵੇਅਰ, ਸੋਨਾ ਚਾੜ ਰਹੇ ਹਾਂ ਕਿੱਥੇ, ਸੰਗਮਰਮਰ ਲਗਾ ਰਿਹਾ ਕਿਉਂ, ਪ੍ਰੋਸੈਸ਼ਨਸ ਤੇ ਬੜੇ ਵਧੀਆ ਵਧੀਆ ਬੈਂਡ ਵਾਜੇ ਲਗਾ ਕੇ ਲਾਈਟਾਂ ਲਗਾ ਕੇ ਦੁਨੀਆ ਸੁਣਾ ਰਹੇ ਹਾਂ,
अपनी क्रांज दी रोनी रो रहे हैं। पति पत्नी कार्ड मिलिया, वैसे ते कई महीने साल हो गए ने आपस विच प्यार नाल गल नहीं कीती, लड़दे रहिंदे ने। कार्ड आया अज किहदे वल्लों? तुहाडे फलाणिया वल्लों। किन्ने देने ने? तू गिफ्ट लै आई। ओ लै आई गिफ्ट, पैक कर दें, मैं 6 बजे आवांगा, उन्हें घर जावांगे। गिफ्ट पैक है, तैयार ने, परफ्यूम लाई है, लिपस्टिक लाई है, नवा कोट पेंट पाया, टाई पाई है, कार च जा रहे ने। ओदी बूथी उधर, ओदी बूथी उधर, रुसोए क्रांज दी धुन रोंदे गांदे जा रहे ने। कार्ड उत्ते लिखे कांग्रेचुलेशंस, पिंक लफाफे अंदर पैसे पाए हुए ने। उथे जाके कह रहे ने तुहाडा विआह वधाइयां जी, तुहानू विगास मिले, असी ते सड़े कुड़े रहने हां, तुसी बद फुलो, असी लड़े ही रहने हां। क्रांज दी धुन नहीं ते और की है, मत जो बांझ हो गई है, मेरा मन समझा जो नहीं है। गुर ज्ञान दियो मन समझा, मेरे मन नू समझाना सी। कहंदे हन हर कीरत कल जुग पद उत्तम, तू नीच कर्म बै रोए वाला जीवन जी रहा। उत्तम से दर उत्तम कही है, नीच कर्म बै रोए, तू रोंदा रहना है। तू जदों रोंदा रहिंदा है तेरे इस शरीर उते कल कल हो रही है, कल कल हर वेले, कल कल हर वेले त्यूड़ी, हर वेले दुखी, कल कल ये जिहड़े तेरे शरीर रूपी जुग उते कल कल हो रही है ना, इस नू तू सतगुर दी मत दे, रब जी दे गुण गा। हर कीरत कीर्ति कीर्तन वड्याइयां, रब जी दे गुण वाला जीवन जी, तेरा कल कल वाला जीवन ठीक हो जाएगा। इहदा मतलब कल युग में कीर्तन प्रधाना दा ये मतलब नहीं है कि पिछले 100 सालां तो या अगले आने वाले सालों में वाजे तबले ते कीर्तन कर लो, कल युग में कीर्तन प्रधाना हो गया। सत संगत जी, कल युग दा मतलब है मेरा शरीर, मेरा टब्बर, मेरे कारण जो कल कल मची हुई है ना, इस दी प्रधानता सच दा गुण चंगे जीवना दे गुण दे नाल हो सकती है। कल युग में कल कल है तेरा शरीर, एदे विच कीर्ति दे देवें, चंगे गुणा रब्बी गुणा दी प्रधानता जे कर देवें। कल युग में कीर्तन प्रधाना, ए प्रधानता दे, पर तेरी प्रधानता की हो गई है? फिल्मी गाने, तेरी प्रधानता हो गई है तीन तीन चार चार सीरियल्स, तेरी प्रधानता हो गई है बेड टी बाद च देना, अखबार पहला लियाओ, प्रधानता किस गल दी हो गई है? अपना जीवन उच्चा करना चाहता है ता तेरे अंदर सतगुर दी मत है, इस बाणी राही अंदर दे सच दे गुरु प्राप्त कर, पाइए सतगुर मांझा, हो बलिहारी सतगुर अपने जिन गुपत नाम पर गांझा। मेरे अंदर गुपत नाम है, ए बाणी जो जियो जाना है, तिस अंतर रवैर नामा, सतगुर दी मत लै, तेरे अंदर दा खजाना, तेरे अंदर दा नामा, तेरे अंदर दा बैठा रब, तेरे अंदर दा खजाना तेनू समझ आ जाएगा। इस करके असीं अपने प्रोग्राम दा नाम रखे जीवन जाग दा खजाना, प्यो दादे दा खजाना, लिविंग ट्रेजर। वैबसाइट है www.thelivingtreasure.com। वैबसाइट तो अते आज दी अनाउंसमेंट तो ते इना दे पोस्टरा तो तुहानू पता लगा साडा आज भी सैमिनार सी, कल भी मक्खन शाह लुबाणा विखे दोपहर नूं 3 to 7 बजे तक असी उत्थे एक खजाना अपना समझण वास्ते कि मेरे अंदर की खजाना है असी सैमिनार करांगे। कहंदे ने गुपत नाम पर गाचा, तेरे अंदर जो चीज गुपत, तेरा खजाना जेड़ा गुपत है ना, तेरे सामने खोल के रख दिता जाएगा। सतगुर ओदी कुंजी कोल रखदा है, तेरे अंदर दा ताला खोल देगा। ज्ञान अंजन गुर दिया, अज्ञान अंधेर विनाश, खजाना नजर आना शुरू हो गया अंदर दा,
गुपत नाम पर गाछा दर्शन साध मिलियो वडभागी। दर्शन साध दा मैं ना समझदा कोई इंसान है ओदे दर्शन करने। दर्शन साध दा मतलब है सतगुर दी मत नू समझना, पढ़ना, पढ़ के जीवन उस अनुसार टालना, अकॉर्डिंग टू दैट शब्द दा मैसेज जीवन जीना। दर्शन साध मिलियो वड भागी सब किल विख गए गवाजा। जे मैं क्रांज दी धुन रोंदा सी रोंदा हां, मेरी मत बांझ है मैं पैड़े ख्याल सोचदा हां सोचदी हां, जीवन पैड़ा है ते मेरे कोल गलत काम आंदे ने। एक किल विख है, एक किल विख पैड़े ख्याल पैड़ी सोच वाले अंदरों शैतान मर सकते हैं। सतगुर शाह पाया वड दाना, सतगुर शाह है पाया वड दाना, हर किए बो गुण सांझा। सतगुर गुण सांझ करदा है। आज तो खैर 5-6 साल पहला सी मैला नौवा दे 57 श्लोकां नू डिटेल विच 15 दिनां च गुरुद्वारे बैठ के समझा सी। उहदी डीवीडी तुहानू मिलेगी बाहर। फिर सोहला समझिया, बड़े हैरान रह गए कि सोहला दी बाणी नू मैला नौवा दी बाणी नू विरागमई उदासीन है, मरण वेले पढ़ी दै भोग वेले पढ़ी दै, ये उहदे अर्थ ही नहीं ने। साडा जीवन सवारन वास्ते है, रब जी नाल मिलाप करन वास्ते है, मैनू नवा करन वास्ते है, मेरा जीवन उच्चा करन वास्ते है। अर्थ बदले, खेड बदल गई। इंज पिछले 4 महीने तो एवरेज 18-20 घंटे रोज अमेरिका बैठ के अपनी माँ अपने सारे टब्बर नाल अते मेरे लिविंग ट्रेजर दे साथियों नाल असी जपजी साहब दे अर्थ समझदे पे हां। मैं हैरान रह गया, देंदा दे लेंदे थक पाए दे अर्थ पढ़ के। बहुत सारे जपजी से टीके कीते गए ने, पर सब ने इस दे ए अर्थ कीते ने, देंदा दे रब दाता दे ही जांदा है। पहला सैकलां देंदा सी, बैलगड्डियां देंदा सी, अजकल रब कल कारां देंदा है, लेंदे थक पाए लैण वाले लै लै थक जांदे ने। यही अर्थ किए हुए ने। भगवान दाता देता है, लेने वाले लेते लेते थक जाते हैं। बाणी नू पढ़िया, ये अर्थ कंट्राडिक्टेड लगते हैं। क्यों? गुरु साहब कहते हैं तृष्णा विरले की बुझी रे, कोट जोरे लाख करोरे मन ना हो रे, पर परे को लूजी रे। कौन रजदा है? जिदे को साइकिल है ओदी वोटी कहती पी है सारे लोगों ने स्कूटर लै लिया तो स्कूटर नहीं लिया, स्कूटर लिया कार लिया कार है, 800 की रखोगे मारुति। दुनिया ने होंडा लैनी शुरू करती है, लोग BMW फरारी लैन लग पे। असी कदों रुकते हैं? असी कदों थकते हैं? पूरे उस कॉन्टेक्स्ट नू पढ़िया पता लग्या ते कहंदे पए ने रब जी चंगे गुणा दी रतन रतन जवाहर माणिक जैसे चंगे गुणा दे खजाने दी दात देंदे हन सतगुर दे राई। देंदा दे लेंदे लेंदे हुंदा जेड़ा हिरदा लेना चांदा है। लेके थक पाए टायर्ड नहीं हो जांदा, थक नहीं जांदा, थक पाए दे मैंने हुंदे है टिक जांदा है, फिर कर बैसो हो जांदा है, पटकना मुक जांदी है। माई मैं तन पायो हर नाम मन मेरो तावन ते छुट्यो, कर बैठो विश्राम। देंदा दे लेंदे थक पाए जदो टिक जांदा है, फिर इस खजाने नू इस भोजन नू जे को खावे जे को पुंचे तिसका उदारो। देंदा दे लेंदे थक पाए जुगा जुगंतर हमेशा सदीवी इसनू खाउंदा है, जुगा जुगंतर खाई खाई हंडाउंदा है, इसनू माणदा है। गुरु साहब कहंदे ने सतगुर शाह, सतगुर शाह चंगे गुणा दा समुंदर खजाना देंदा है, जे कोई ना लेना चाहे जबरदस्ती नहीं देंदा। जदों असीं अर्थ करदे हां
ਇਹ ਸਾਰੇ ਨੌਜਵਾਨ ਮੁੰਡੇ ਕੁੜੀਆਂ ਮੇਰੇ ਸਾਹਮਣੇ ਇੱਕ ਹੋਰ ਪੰਕਤੀ ਲਿਆਉਂਦੇ ਨੇ। ਵੀਰ ਜੀ ਫਿਰ ਅੱਛਾ ਉਸ ਸ਼ਬਦ ਦੇ ਅਰਥ ਕੀ ਹੋਣਗੇ? ਦਾਤੇ ਦਾਤ ਰੱਖੀ ਹੱਥ ਆਪਣੇ ਜਿਸ ਭਾਵੇ ਤਿਸਦੇ ਹੀ, ਦਾਤੇ ਨੇ ਤਾਂ ਦਾਤ ਆਪਣੇ ਕੋਲ ਰੱਖੀ ਹੋਈ ਹੈ। ਉਹਨੂੰ ਜਿਹੜਾ ਚੰਗਾ ਲੱਗਦਾ, ਜਿਹਦਾ ਨੱਕ ਸੋਹਣਾ ਹੋਵੇ, ਜਿਹਦਾ ਰੰਗ ਗੋਰਾ ਹੋਵੇ, ਜਿਹੜਾ ਅਮੀਰ ਹੋਵੇ, ਉੱਚੀ ਜਾਤ ਦਾ ਹੋਵੇ, ਉਹਦਾ ਨਾਂ ਜਪਿਆ ਹੋਵੇ, ਉਹਦੀ ਮਾਲਾ ਫੇਰੀ ਹੋਵੇ, ਤੇ 40 ਦਿਨ ਗਿਆ ਹੋਵੇ, ਠੰਡੇ ਪਾਣੀ ਨਾਲ ਉਹਨੂੰ ਮਿਲਣ ਗਿਆ ਹੋਵੇ, ਨਹਾ ਕੇ ਉਹਨੂੰ ਦਿੰਦਾ, ਰੱਬ ਜੀ ਵਿਤਕਰਾ ਨਹੀਂ ਕਰਦੇ। ਰੱਬ ਜੀ ਸਭੇ ਸਾਂਝੀ ਵਾਇਲ ਸਦਾਇਮ, ਤੂੰ ਕਿਸੇ ਨਾ ਦਿਸੇ ਬਾਹਰਾ ਜੀਓ, ਸਭ ਨਾਲ ਪਿਆਰ ਕਰਦੇ ਨੇ। ਸਭ ਦੇ ਬਾਤ ਪਿਤਾ ਨੇ ਰੱਬ ਜੀ, ਜੇ ਸਭ ਦੇ ਬਾਤ ਪਿਤਾ ਨੇ ਕਿਸੇ ਨਾਲ ਵਿਤਕਰਾ ਨਹੀਂ ਕਰਦੇ ਨੇ, ਤਾਂ ਹੁਣ ਇਸ ਦੇ ਅਰਥ ਸਮਝਣੇ ਪੈਣਗੇ। ਕਹਿੰਦੇ ਪਏ ਨੇ ਦਾਤੈ ਦਾਤ ਰੱਖੀ ਹੱਥ ਆਪਣੇ, ਰੱਬ ਜੀ ਕੋਲ ਚੰਗੇ ਗੁਣਾਂ ਦੀ, ਸੱਚ ਦੇ ਖਿਆਲ ਦੀ, ਸਤਿਗੁਰ ਦੀ ਮੱਤ ਦੇ, ਰਤਨ ਜਵਾਹਰ ਦੀ ਦਾਤ ਹੈ। ਜਿਸ ਭਾਵੈ ਦਾ ਅਰਥ ਮੇਰੇ ਤੇ ਟੁਕਾਇਆ, ਰੱਬ ਜੀ ਤੇ ਨਹੀਂ, ਜਿਸ ਭਾਵੈ, ਜਿਸ ਮਨ ਨੂੰ, ਜਿਸ ਇਨਸਾਨ ਨੂੰ ਰੱਬ ਜੀ ਦੀ ਇਹ ਦਾਤ ਭਾਵੈ, ਪਸੰਦ ਆਵੈ, ਜਿਸ ਨੂੰ ਇਹ ਲਾਈਕਿੰਗ ਹੈ, ਇਸ ਦੇ ਹੀ ਉਹਨੂੰ ਦੇ ਦਿੰਦੇ ਨੇ। ਪਰ ਜਿਸ ਨੂੰ ਨਾ ਭਾਵੈ, ਉਹ ਆਏਗਾ ਅਰਦਾਸ ਕਰੇਗਾ, ਮੈਨੂੰ ਤੁਹਾਡੀ ਦਾਤ ਨਹੀਂ ਚਾਹੀਦੀ, ਤੁਸੀਂ ਰੁਮਾਲਿਆਂ ਥੱਲੇ ਹੀ ਰਵੋ, ਤੁਸੀਂ ਸਰਦੀਆਂ 'ਚ ਕੰਬਲ ਹੇਠਾਂ ਹੀ ਰਵੋ, ਤੁਸੀਂ ਗਰਮੀਆਂ ਵਿੱਚ ਏਅਰ ਕੰਡੀਸ਼ਨ ਵਿੱਚ ਰਵੋ, ਤੁਸੀਂ ਸ਼ਨੀਲ ਦੇ ਰੁਮਾਲਿਆਂ ਥੱਲੇ ਰਵੋ, ਪਰ ਮੈਂ ਤੇ ਆਪਣੇ ਪੁੱਤਰ ਲੈਣ ਆਇਆ, ਮੈਂ ਤੇ ਮਕਾਨ ਦਾ ਸੀਮਟ ਲੈਣ ਆਇਆ, ਮੈਂ ਤੇ ਬਿਜ਼ਨਸ ਵਧਾਉਣਾ, ਤੁਹਾਡੀ ਦਾਤ ਥੋੜ੍ਹਾ ਨਾ ਲੈਣ ਆਇਆ। ਜਿਸ ਨੂੰ ਨਹੀਂ ਭਾਵਿਆ ਉਹ ਨਹੀਂ ਮੰਗਦਾ। ਦਾਤ ਹੈ ਦਾਤ ਰੱਖੀ ਹੱਥ ਆਪਣੇ, ਜਿਸ ਭਾਵੈ, ਜਿਸ ਇਨਸਾਨ ਨੂੰ ਭਾਵੈ, ਜਿਸ ਨੂੰ ਪਸੰਦ ਹੈ, ਨਹੀਂ ਤੇ ਆਪਣੇ ਟੱਬਰ ਚ ਹੀ ਖਚਤ ਰਹੇਗਾ, ਆਪਣੇ ਬਿਜ਼ਨਸ ਨੌਕਰੀ ਚ ਹੀ ਖਚਤ ਰਹੇਗਾ, ਆਪਣੇ ਪਦ ਪ੍ਰਤਿਸ਼ਠਾ ਚ ਹੀ ਖਚਤ ਰਹੇਗਾ, ਆਪਣੀ ਗੇਮ ਕਰੀਅਰ ਗੋਲ ਚ ਹੀ ਖਚਤ ਰਹੇਗਾ, ਆਪਣੇ ਬਾਰੇ ਹੀ ਰੋਂਦਾ ਰਹੇਗਾ, ਕ੍ਰਾਂਜ ਦੀ ਧੁਨ ਰੋਂਦਾ ਰਹੇਗਾ, ਪਰ ਸਤਿਗੁਰ ਦੀ ਮਤ ਮੰਗੇਗਾ ਨਹੀਂ। ਸਤਿਗੁਰ ਜੀ ਵਿਤਕਰਾ ਕਰਦੇ ਨਹੀਂ ਨੇ। ਬੜੇ ਲੋਕੀ ਆਣਗੇ, ਇੰਤਜ਼ਾਮ ਕਰਕੇ, ਪ੍ਰਧਾਨਗੀ ਝਾੜ ਕੇ, ਕਾਰਪੈਟ ਸਫਾਈ ਕਰਕੇ, ਭਾਈ ਸਾਹਿਬ ਜੀ ਨੂੰ ਗੁੱਸਾ ਕਰਕੇ, ਪ੍ਰਸ਼ਾਦ ਠੀਕ ਨਹੀਂ ਪਾਇਆ, ਵਕਤ ਸੀ, ਰਾਹ ਨਹੀਂ ਸੀ, ਰੁਮਾਲਾ ਧੋਤਾ ਨਹੀਂ ਹੈ, ਅੱਜ ਕੀ ਚੰਦੂਆ ਬਦਲਾ ਕਿਉਂ ਨਹੀਂ, ਸਪੀਕਰ ਖਰਾਬ ਕਿਉਂ ਹੈ, ਬਾਹਰ ਸਫਾਈ ਕਿਉਂ ਨਹੀਂ ਕੀਤੀ, ਕਹਿ ਕਵਾ ਕੇ ਚਲਾ ਜਾਏਗਾ, ਦਾਤ ਨਹੀਂ ਮੰਗੀ। ਇਹ ਜੀ ਅਸੀਂ ਆਉਂਦੇ ਹਾਂ, ਉਹ ਜੀ ਪ੍ਰਧਾਨ ਜੀ ਤੁਸੀਂ ਅੱਜ ਕਿਹਨਾਂ ਨੂੰ ਬੁਲਾ ਲਿਆ, ਵਕਤ ਤੇ ਪੌਣੇ ਦੱਸ ਕਿਹਾ ਸੀ, ਇੰਨੇ ਭੋਗ ਪਾਇਆ ਨਹੀਂ, ਦੇਰ ਕਰ ਦਿੱਤੀ ਹੈ, ਕਿਹਨੂੰ ਬੁਲਾ ਲੈਂਦੇ ਹੋ, ਉਹ ਬੁਲਾਇਆ ਕਰੋ ਫਲਾਣਿਆਂ ਨੂੰ, ਇਹ ਕੀ ਹੈ। ਇਸ ਤਰੀਕੇ ਦੇ ਨਾਲ ਕੋਈ ਪ੍ਰਧਾਨ ਜੀ ਉੱਤੇ ਕੋਈ ਰੋਪ ਚਾੜ ਕੇ ਚਲਾ ਜਾਏਗਾ, ਸੇਵਾਦਾਰ ਜੀ ਤੇ, ਵਿਰਾਗੀ ਜੀ ਤੇ, ਪਰ ਦਾਤ ਨਹੀਂ ਮੰਗ ਕੇ ਜਾਵਾਂਗੇ। ਅਸੀਂ ਤੇ ਅਫਸਰ ਹਾਂ ਨਾ, ਭਾਂਡੇ ਭਰੇ ਹੋਏ ਨੇ ਸਾਡੇ, ਸਾਨੂੰ ਤੇ ਸਭ ਕੁਛ ਆਉਂਦਾ ਹੀ ਹੈ, ਪਤਾ ਹੀ ਹੈ, ਪਾਠ ਕਰਦੇ ਹੀ ਹਾਂ, ਗੁਰਦੁਆਰੇ ਜਾਂਦੇ ਹੀ ਹਾਂ, ਹੁਣ ਕਿਹੜੀ ਦਾਤ ਲੈਣੀ ਹੈ। ਸਤਿਗੁਰੂ ਸ਼ਾਹ ਦਾਤ ਦਿੰਦਾ, ਲੈਂਦੇ ਥੱਕ ਪਾਏ, ਸਤਿਗੁਰ ਸ਼ਾਹ ਪਾਇਆ ਵੱਡ ਦਾਣਾ, ਹਰ ਕੀ ਏ ਬਹੁ ਗੁਣ ਸਾਂਝਾ, ਚੰਗੇ ਚੰਗੇ ਗੁਣ ਸਾਡੇ ਨਾਲ ਸਾਂਝ ਕਰਦਾ, ਜਿਨ ਕੋ ਕਿਰਪਾ ਕਰੀ ਜਗ ਜੀਵਨ। ਜਿਹੜੇ ਸਤਿਗੁਰ ਦੀ ਮਤ ਵਾਲੀ ਕਿਰਪਾ ਲੈਂਦੇ ਨੇ, ਉਹਨਾਂ ਦਾ ਜੀਵਨ ਸੁਧਰ ਜਾਂਦਾ। ਹਰ ਉਰ ਧਾਰਿਓ ਮਨ ਮਾਂਝਾ, ਆਪਣੇ ਉਰ ਹਿਰਦੇ ਚ, ਜਿੱਥੇ ਪਹਿਲਾਂ ਕੰਸੀਵ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ ਸੀ, ਜਿੱਥੇ ਮਤ ਪਹਿਲਾਂ ਬਾਂਝ ਸੀ, ਸੱਚ ਆ ਗਿਆ। ਧਰਮ ਰਾਜ ਦਰ ਕਾਗਜ਼ ਫਾੜੇ, ਜਿਹੜਾ ਕਹਿੰਦਾ ਮਰਨ ਤੋਂ ਬਾਅਦ ਧਰਮ ਰਾਜ ਹੋਏਗਾ, ਪਰ ਗੁਰੂ ਸਾਹਿਬ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਮਨ ਤੂੰ ਕੀ ਲੇਖਾ ਪੜਿਆ, ਲੇਖਾ ਦੇਣਾ ਤੇਰੇ ਸਿਰ ਰਿਹਾ, ਤੂੰ ਕੀ ਪੜਿਆ, ਐਮਏ ਪੜਿਆ, ਬੀਏ ਪੜਿਆ, ਪੀਐਚਡੀ ਪੜਿਆ, ਡਿਗਰੀ ਪੜਿਆ, ਇੰਜੀਨੀਅਰ ਪੜਿਆ, ਡਾਕਟਰ ਪੜਿਆ, ਕਰੋੜਾਂ ਕਮਾਨਾ, ਤੂੰ ਕੀ ਪੜਿਆ ਕਿ ਲੇਖਾ ਤੈਨੂੰ ਹਰ ਵੇਲੇ ਦੇਣਾ ਪੈਂਦਾ, ਗੱਲ ਗੱਲ ਤੇ ਤਾਂ ਤੂੰ ਔਖਾ ਹੋ ਜਾਂਦਾ, ਛਿੱਥਾ ਪੈ ਜਾਂਦਾ, ਤੈਨੂੰ ਹਿੰਦੂ ਮੁਸਲਮਾਨ ਸਿੱਖ ਈਸਾਈ ਦਾ ਵਿਤਕਰਾ ਨਜ਼ਰ ਆਉਂਦਾ, ਮੁੰਡੇ ਕੁੜੀ ਦਾ ਵਿਤਕਰਾ ਨਜ਼ਰ ਆਉਂਦਾ, ਫੀਟਸਾਈਡ ਕਿਲਿੰਗ ਕਰਦਾ, ਮਾਂ ਦੇ ਵੁੰਬ ਦੇ ਅੰਦਰ ਹੀ ਪਹਿਲਾਂ ਹੀ ਟੈਸਟ ਕਰਾ ਕੇ ਕੁੜੀ ਨੂੰ ਤੂੰ ਮਾਰ ਦਿੰਦਾ, ਤੈਨੂੰ ਤੇ ਕੁਛ ਸਮਝ ਹੀ ਨਹੀਂ ਆ ਰਹੀ। ਸਤਿਗੁਰ ਦੀ ਮੱਤ ਲੈ ਨਾ, ਸਤਿਗੁਰ ਦੀ ਮੱਤ ਲਏਗਾ ਤੇਰੇ ਅੰਦਰ ਬੈਲੈਂਸ ਤਰੱਕੜੀ ਵਿੱਚ ਬਰਾਬਰ ਦਾ ਸਾਵਾਂ ਤੋਲ ਹੋ ਜਾਏਗਾ। ਧਰਮ ਰਾਏ ਦਰ ਕਾਗਜ਼ ਫਾੜੇ, ਜਨ ਨਾਨਕ ਲੇਖਾ ਸਮਝਾ। ਜਿਸ ਇਨਸਾਨ ਨੇ ਸਤਿਗੁਰ ਦੀ ਮੱਤ ਲੈ ਕੇ ਪਲ ਪਲ ਜਿਹੜਾ ਲੇਖਾ ਸੀ ਜੀਵਨ ਵਿੱਚ ਦੇ ਰਹੇ ਹਾਂ ਨਾ, ਇਹ ਲੇਖਾ ਸਮਝ ਆ ਜਾਂਦਾ, ਮਨੁੱਖ ਟਿਕ ਜਾਂਦਾ, ਬੈਲੈਂਸ ਹੋ ਜਾਂਦਾ, ਜੀਵਨ ਬਦਲ ਜਾਂਦਾ। ਕਦੋਂ? ਮਾਏ ਮੁੰਡੋ ਤੈ ਗੁਰੂ ਕੀ ਜਾਂ ਤੇ ਭਰਮ ਨਾ ਜਾਏ।
ਇਹਦੇ ਅਰਥ ਫਿਰ ਨਿਕਲ ਕੇ ਆਏ ਕਿ ਜਿੱਥੋਂ ਭੈੜਾ ਖਿਆਲ ਆਉਂਦਾ ਹੈ ਉਥੋਂ ਕਨੈਕਸ਼ਨ ਕੱਟ ਦੇ, ਕੁਸੰਗਤ ਨਾ ਕਰਿਆ ਕਰ। ਮਾਏ ਮੁੰਡੋ ਤੈ ਗੁਰੂ ਕੀ, ਜਿੱਥੋਂ ਤੈਨੂੰ ਭੈੜਾ ਖਿਆਲ ਮਿਲੇ, ਜਿੱਥੋਂ ਤੇਰਾ ਮਨ ਕੁਸੰਗਤ ਰਿਸੀਵ ਕਰੇ, ਉਥੋਂ ਕਨੈਕਸ਼ਨ ਤੋੜ ਦੇ। ਇਹਦਾ ਮਤਲਬ ਉਹ ਵੀ ਉਸ ਭੈੜ ਕਰਨ ਵਾਲੇ ਦੀ ਮਾਂ ਦੇ ਬਾਰੇ ਨਹੀਂ ਹੈ। ਧਰਮ ਰਾਏ ਦਰ ਕਾਗਜ਼ ਫਾੜੇ, ਜਨ ਨਾਨਕ ਲੇਖਾ ਸਮਝਾ। ਕਾਸ਼ ਅਸੀਂ ਪੁਰਾਣੀਆਂ ਪੁਰਾਣੀਆਂ ਕਹਾਣੀਆਂ, ਭਗਤ ਮਾਲ ਅਤੇ ਕਰਾਮਾਤੀ ਕਹਾਣੀਆਂ ਸੁਣਨ ਦੇ ਬਦਲੇ ਆਪਣੇ ਇੱਥੇ ਰਾਗੀ ਪ੍ਰਚਾਰਕ ਕਥਾਕਾਰ ਜੀ ਦੇ ਬੈਠਣ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਪ੍ਰਬੰਧਕਾਂ ਦੇ ਰਾਹੀਂ ਬੇਨਤੀ ਕਰਿਆ ਕਰੀਏ, ਸਾਨੂੰ ਇੱਕ ਸ਼ਬਦ ਸਮਝਾਓ, ਕਿਸ ਜ਼ਮਾਨੇ ਵਿੱਚ ਕਿਸ ਨੇ ਕੀ ਕੀਤਾ ਸੀ। ਇਹ ਇਤਿਹਾਸ ਦਾ ਇੱਕ ਵੱਖਰਾ ਪੰਨਾ ਹੋਣਾ ਚਾਹੀਦਾ, ਪਰ ਇਤਿਹਾਸ ਗੁਰਮਤ ਅਨੁਸਾਰ ਹੋਣਾ ਚਾਹੀਦਾ, ਭਗਤ ਮਾਲ ਸੂਰਜ ਪ੍ਰਕਾਸ਼ ਅਨੁਸਾਰ ਨਹੀਂ ਹੋਣਾ ਚਾਹੀਦਾ। ਕਰਾਮਾਤੀ ਗੱਲਾਂ ਕਰਕੇ ਪੁਰਾਣੇ ਜ਼ਮਾਨੇ 'ਚ ਹੋਇਆ ਸੀ, ਅੱਜ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ ਉਂਝ। ਪਰ ਕੁਦਰਤ ਦਾ ਨਿਯਮ ਹਮੇਸ਼ਾ ਸੱਚਾ ਹੈ, ਤੇ ਸਤਿਗੁਰ ਦੀ ਮਤ ਲੈ ਕੇ ਆਦ ਸੱਚ ਜੁਗਾਦ ਸੱਚ ਹੈ ਵੀ ਸੱਚ। ਨਾਨਕ ਆਪਣੇ ਆਪ ਤੇ ਟੁਕਾ ਕੇ ਕਹਿ ਰਹੇ, ਤੂੰ ਵੀ ਹੋਸੀ ਵੀ ਸੱਚ, ਤੂੰ ਵੀ ਸੱਚ ਹੋ ਸਕਣਾ, ਤੂੰ ਵੀ ਸੱਚਾ ਜੀਵਨ ਜੀ ਸਕਣਾ। ਖਰਾ ਸੱਚ ਹਮੇਸ਼ਾ ਸੱਚ ਹੈ, ਸੱਚ ਪੁਰਾਣਾ ਨਾ ਥੀ ਹੈ, ਨਾਮ ਨਾ ਮੈਲਾ ਹੋਏ, ਤੇਰੇ ਮਨ ਦੀ ਮੈਲ ਵੀ ਦੂਰ ਹੋ ਸਕਦੀ ਹੈ, ਤੂੰ ਸਤਿਗੁਰ ਦੀ ਮਤ ਲਿਆ ਕਰਨਾ। ਜਿਨ ਹਰ ਹਿਰਦੈ ਨਾਮ ਨਾ ਵਸਿਓ, ਤਿੰਨ ਸਭ ਕਾਰਜ ਤਿੰਨ ਕਾਰਜ ਸਭ ਫੀਕ, ਉਹਨਾਂ ਦੇ ਸਭ ਕਾਰਜ ਫਿੱਕੇ ਹੋ ਜਾਂਦੇ ਨੇ, ਫਿੱਕੇ ਹੀ ਰਹਿੰਦੇ ਨੇ, ਕ੍ਰਾਂਤ ਦੀ ਧੁੰਜ ਰੋਂਦੇ ਨੇ। ਜੈਸੇ ਸ਼ਿੰਗਾਰ ਕਰੈ ਦੇ ਮਾਨੁਖ, ਨਾਮ ਬਿਨਾ ਨਕਟੇ ਨੱਕ ਕੀ। ਸਾਡੇ ਨੱਕ ਵੱਡੇ ਹੋਏ ਨੇ, ਅਸੀਂ ਸਾਰੇ ਸਰੂਪ ਨੱਕਾਂ, ਸਾਡੇ ਸਭ ਦੀ ਨੱਕ ਵੱਡੀ ਹੋਈ, ਅਸੀਂ ਕਿਹੜੀ ਨੱਕ ਰੱਖਣਾ ਚਾਹੁੰਦੇ ਹਾਂ। ਹਰ ਕੇ ਨਾਮ ਬਿਨਾ ਸੁੰਦਰ ਹੈ ਨਕਟੀ, ਸਾਡਾ ਜੀਵਨ ਬਰਬਾਦ ਹੋਇਆ ਹੋਇਆ ਹੈ, ਸਾਡੀ ਮਤ ਬਾਂਝ ਹੈ। ਅਸੀਂ ਸਤਿਗੁਰ ਦੀ ਮਤ ਲਈਏ ਅਤੇ ਉਸ ਅਨੁਸਾਰ ਜੀਵਨ ਜੀਵੀਏ।